प्रेम से बोल उमा शंकर भगवान की जय। हमारो हरि कीर्तन में, हमारो हरि कीर्तन में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो पावन धरधाम ग्राम दादर खुर्द में सुंदर भगवत कथा का आयोजन होहे। समस्त श्रोता समाज से निवेदन, आप सभी भगवान के दरबार में उपस्थित हो जाएंगे। बड़े भाग मानुष तन पावा, अउ सुर दुर्लभ सब ग्रंथन गावा। ये मानव तन बड़ा उत्तम तन हे। हमी मन यज्ञ, हवन, कीर्तन, भागवत सब करवा सकथन, अउ दूसरे जीव करवाथे का? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एती ल देख ना, वंती ल देखथस। वो तो बन के होत ले ही, मन तो उही ला देखत रहो। कथा म ध्यान रहा, अंते नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बड़े भाग मानुष तन पावा, अउ सुर दुर्लभ सब ग्रंथन गावा। ए मानव तन मिले ते सबले उत्तम तन। कइसे? हमी मन रथ यात्रा मनात हन, भगवान के उत्सव मनात हन, अउ दूसरे जीव मनात हे। कुकुर मन निकाले हे रथ यात्रा, बइला भैंसा मन निकालथे कथे। केवल मानव ही सजग हे, मानव ही अइसे बुद्धिमान हे, जे भगवान के हर पर्व ल हमन मनाथन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दूसरा जीव मन शामिल हो जाथे, अरे, ये मन मनात हे, चलो यार, हम मन चल देथन। कइसे? कुकुर, बिलई, बइला, भैंसा सब आके शामिल हो जाथे, वो जगह में आके वो तीन उतर गे, वो तो स्वयं नहीं कर सके। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बड़े भाग मानुष तन पावा, अउ सुर दुर्लभ सब ग्रंथन गावा। ये मानव तन मिले हे, ओकर उपयोग करो सद्भाव में, भगवान के चरण कमल में जीवन ल बिताओ, तब ये जीवन के, है नी, सार्थकता हे भैया। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो चलो ताली बजा के नाम संकीर्तन, ओकर बाद फिर आगे कथा बरसा। सबके हाथ में ताली अउ बानी भगवान के नाम जोरदार, मन आनंद हो जाए। हाथ ऊपर, सब ला ताली बजाना हे, है ना? हरे रामा रामा राम, सिया राम राम राम। हरे रामा रामा। ए बैठा रे। हाँ। हल्ला ल बंद करो ना, शांति से। हाँ, शांति में बनही दादा। हल्ला करो ते में कथा नहीं बन पाए। ओ तोर बाटल लुकाओ तू। खाली खवई पिए में आदमी ध्यान लगवा दिस। अरे कम से कम भगवान बर 2 घंटा प्यास रहो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। है, हमर बर कतका तपस्या करत हो, कम से कम ओकर बर 2 घंटा त हमन बने रहन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चलो ताली बजा के सब ला भजन करना है, मन आनंद हो जाए। हरे रामा रामा राम, सिया राम राम राम। हरे रामा रामा राम, सिया राम राम राम। हरे रामा राम, यहाँ कैसे? ई करनी। भगवान बर तो हाथ ला टांगो वो, सब ला ताली बजाना। हरे रामा रामा राम, सिया राम राम राम। हरे रामा रामा राम, सिया राम राम राम। हरे रामा रामा राम, सिया राम राम राम। हरे रामा रामा राम। एला बजा। है नहीं, एला बजाना है, एला उलाना है। काकरो ये चलथे, ये नहीं चले। एला छूटे रहे, कैसे बने? जेकर बन गे हाथ, ओला मिल गे रघुनाथ। अउ जेकर बन गे बानी, ओकर बन गे जिनगानी। बानी मतलब गोठ, अउ पानी मतलब हाथ। ये ताली बजाना है, एला उलाना है, तब कथा म आनंद आही। हरे रामा रामा राम, सिया राम राम राम। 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 ओ हरे रामा रामा राम, सिया राम राम राम। हरे रामा रामा राम, सिया राम राम राम। जय। तो सुंदर पावन पर्व हे जगन्नाथ के यात्रा, हे नी? हाँ, यात्रा, रथ यात्रा के पावन पर्व। अउ कलयुग में, हाँ, जगन्नाथ साक्षात देवता। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। अजी द्वारकापुरी में, द्वारकापुरी में कन्हैया निवास करते। कन्हैया निवास करते। रुक्मणी मैया, रुक्मणी मैया निवास करे भैया। निवास करे भैया। रुक्मणी मैया, रुक्मणी मैया निवास करे भैया। निवास करे भैया। जतन करो जिनगी के, भजन कर लो राम के। जतन करो जिनगी के, भजन कर लो राम के। जतन करो जिनगी के, भजन कर लो राम के। जतन करो जिनगी के, भजन कर लो राम के। राम जी के भजन बिना, राम जी के भजन बिना, जिनगी का काम के, का काम के। जय हो। जतन करो जिनगी के, भजन कर लो राम के। जतन करो जिनगी के, भजन कर लो राम के। जतन करो जिनगी के, भजन कर लो राम के। जतन करो जिनगी के, भजन कर लो राम के। जतन करो जिनगी के, भजन कर लो राम के। जतन करो जिनगी के, भजन कर लो राम के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो भगवान कन्हैया द्वारकापुरी में निवास करे हे। अउ द्वारकापुरी कहाँ बने रहिसे? समुद्र के बीच में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ बनाने वाला कोन हे? देव शिल्पी विश्वकर्मा। प्रेम से बोल विश्वकर्मा महाराज की जय। अउ उही द्वारका के स्वर्ण ह आज सब माता मन के गहना बन के, हे नी, काकरो कान में, काकरो नाक में, काकरो गला में सब शोभायमान होथे। वो सोन ला देवइया कोन हे? भगवान कन्हैया। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, स्वर्ण कहाँ रहिसे? हमर ददा घर के का? भगवान घर के। कइसे? अउ वो द्वारकापुरी समुद्र में लीन होगे, वही स्वर्ण तो हे गा, जेला आजकल हमन खरीदत हन अउ पहिरत हन, ये सब भगवान के देन हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भगवान बिना पत्ता नहीं डोले, हमन डोले सकबो वो? त आजकल हमन ला अहंकार हो जात। कइसे? ये घर मेरो है, ये खेत मेरो है, मोटरसाइकिल में, हत तोरे अजरहा। मरे वाला ला अपन कबे, भगवान ला अपन बना ले। ये दुनिया में जीना हे ना, त भगवान ला अपन बना ले जी। तब गोविंद मेरो है, गोपाल मेरो है। गोविंद मेरो है। ओला कोचक दे, गोविंद मेरो है कहाथे कहिके। अंते ल देखथस, सब ला ताली बजाना हे, हाथ ला टांगो, अउ जे नी टांगही तेला भक ले दे ओला जा। इहाँ जगह नी पूरत हे, तमाशा करत हे। भजन नी करही, नी तेला खेदे जाही, मैं बता देत हँव। इहाँ जगह नी पूरत हे, ते चुप्पे बइठे रबे, थोरे रबे दादा। हाथ ऊपर, सब ला ताली बजाना। गोविंद मेरो है, गोपाल मेरो है। गोविंद मेरो है, गोपाल मेरो है। श्री बांके बिहारी नंदलाल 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 मेरो है। गोविंद मेरो है, गोपाल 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 मेरो है। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो द्वारकापुरी में भगवान कन्हैया राज करत हे, 16,108 पटरानी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 16,000 एको कन नइ हे, हे नी? हमन एक झन के फेयर लवली मरत हन। कइसे? एक नारी फरमाइश पूरा नइ कर सकन। भगवान वो, अउ शरणागति पत्नी भई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भगवान के 16,108 पटरानी हे। कइसे? त हे नी? राधा अलग हे, वो गिनती में नहीं हे भाई। हाँ, वो शक्ति भगवान। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 16,108 झन पटरानी वो अलग, अउ 16,100 ला भौमासुर ला मार के लाने रहिस। त कइसने पत्नी वो मन? शरणागति। गए शरण प्रभु राखिहै सब अपराध बिसार। भगवान, हमन ला स्वीकार कर ले, अउ दुनिया में हमर कोई नहीं हे, तिही मालिक अस कहि शरणागति पत्नी। जो मिल गे, उही में जीवन बिताना, उही ला शरणागति कथे। अब आजकल हमन टिकान वाला लाने हन, अउ टिकान वाला लाने हन त तोर जीव खाही तब जाही। और हम हाथ रख, हाँ? ओकरे सेती सब ददा मन हलाकान होगे। तब मोर बर ले देते राजा लाली लुगरा, रुमझुम पैरी छोटे नथुनी। मोर बर ले देते राजा लाली लुगरा। बजाम तुहरे बर कहत हवो। अब तुमन बजाहू, ददा मन घलोक बने, हमरो घर के रसे हे यार, ले पड़ही। हाँ, बने बने लुगरा पहिरना हे, गाय लाग। मोर बर ले देते राजा लाली लुगरा, रुमझुम पैरी सोन के नथुनी। मोर बर ले देते राजा लाली लुगरा, रुमझुम पैरी सोन के नथुनी। बड़ा कंजूस हस मोर मयारू, बड़ा कंजूस हस मोर मयारू। का काम हे बूता बर तिहारे हा। मोर बर ले देते राजा लाली लुगरा, रुमझुम पैरी सोन के नथुनी। मोर बर ले देते राजा लाली लुगरा, रुमझुम पैरी सोन के नथुनी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ले, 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 वो शिफ्ट हो गयो। ले रहा, कइसे करबे? के जगह उठाबे बिचारी? एक तो आगे हे तेला कहो। ओतका उमर में आदमी नहीं सुने, लेकिन भगवान के दया हे, वो आगे हे, कृपा हे जगन्नाथ के। ले, उकर बैठ गई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 16,108 पटरानी भगवान कन्हैया के, अउ शरणागति, अउ सुमति रहिस ओमे, सुमति। जहाँ सुमति, तहाँ संपत्ति नाना, अउ जहाँ कुमति, तहाँ विपत्ति निधाना। सुमति तेकर घर में रिद्धि सिद्धि के निवास होथे, लक्ष्मी के निवास होथे। 16,108 पटरानी रहिस ना, तभो घर में कोई प्रकार के कलेश नहीं रहिस, सुमति रहिस। अउ सुमति रहिस तेकरे सेती द्वारकापुरी सोन के महल बन गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ सुमति नहीं हे तिहाँ, वो सोन के महल रहिस ते जल के राख हो गे रावण के राज में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मंदोदरी अब्बड़ मना करिस, ते अला ला झन करो, तमाशा झन कर। लाने दूसरा घर वाली तेला वापस कर दे, भगवान क्षमा कर देथे। हम लंकेश हे कथे, हाँ, पर राख हो गे नी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जल के राख हो गे पावा। त सुमति रथे तिहाँ रिद्धि सिद्धि के निवास होथे, अउ कुमति हे तिहाँ जल के राख हो जाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो पति अउ पत्नी, पुत्र अउ परिवार, हे नी, एमे सुमति होना चाहिए, अउ सुमति होही तेकरे घर के विकास होथे। सबले बड़े विश्वास। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब विश्वास हे भगवान के प्रति, तब तो कथा होथे। कइसे? हमर प्रति तुमन ला विश्वास हे, तुंहर प्रति हमन ला विश्वास हे, भाई अउ बहिनी में विश्वास, बाप अउ बेटा में विश्वास, पति अउ पत्नी में विश्वास। कइसे? मिठाई वाला अउ ग्राहक में विश्वास, तब तो ओकर जलेबी बेचात हे। अभी के ठन जलेबी लेगे ले धार ले। सब धर धर के कते तकिया लानत हे, कते सैंडल लानत हे, हे नी, कते जलेबी लानत हे, कते दू ठन हिरन ला धर के अइसे, वो सबो ला आखिरी में चढ़ाही ना, हे नी? सबके विश्वास हे तब तो चलत हे। वो तकिया बेचे ला आए तेकरो विश्वास हे। नित रथ यात्रा हे दादा, भगवान के पूजा करते, प्रसाद खाओ जा। तोला तकिया धर के आए का जरूरत? लेकिन ओकरो विश्वास हे महाराज, हे नी? तोर कृपा से मोरो रोजी रोटी चल जाए, मोर तकिया बेचा जाए। कइसे? जलेबी वाला आहे ते कहात हमरो जलेबी बेचा जाए। कइसे? जोन सामान धर के आहे, सबके भगवान रोजी रोटी बना दिस नी। अब अतका विश्वास तो करो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे? जोन इच्छा से आवे भगवान ओला इच्छा पूर्ण करथे। जो इच्छा करिहैं मन माही, अउ हरि प्रसाद कछु दुर्लभ नाही। भगवान के दरबार में जाबे तो जो मन लेके जाबे, ओला असल पूरा करथे, हे नी? पूरन काम हे भगवान। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। द्वारकापुरी में भगवान निवास करे हे, रानी मन रोज भगवान के आराधना करत हे, पूजा पाठ करत हे। अउ उही समय में देवलोक में नाच चलत रहय, देवलोक में, इंद्रलोक में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। देवलोक के अप्सरा उर्वशी, रंभा, मेनका, अर्पणा, ये देवलोक के डांसर। कामदेव के जोकड़, रति हे नजरिया, चित्ररथ पेटी मास्टर, अउ ढोलक तबला वाला, हा हा हू हू, ये दे, ये हा हा, वो हू हू, ढोलक तबला वाला। अउ पूरा नाचा पार्टी हे, अउ देवलोक में नाच चलत हे दादा। नाचे मन मोरा मगन दिगदा धिगी धिगी। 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 बदरा घिरी आई, बदरा घिरी आई, मौसम भीगी भीगी। नाचे मन मोरा मगन दिगदा धिगी धिगी। नाचे मन मोरा मगन दिगदा धिगी धिगी। नृत्य चलत हे, एक झन मोजरा दिस, दूसरा डांसर आ, पीछे मोजरा पाबे दुखही, हमन नाचबो कही। वो गप गप ल तोप डारिस दादा, अइसे वो शुरू करत हे। तब घूंघट के पट खोल रे तोको प्रिया मिले के। घूंघट के पट खोल रे तोको प्रिया मिलेंगे। घूंघट के पट खोल, फेर तो पट फेर उघारा। ओला मोजरा दे लग गे। डांसर मन मोजरा पात हे, देवता मन सब, हाँ, नाचा देखत रहय गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ नाच देखत हे, हाँ। हाँ। एक बइठो दादा हो, भीड़ ज्यादा होथे। हाँ, बइठा रहो। काबर अउ हे वो पार, ओहू मन बइठ के देखे। सबो झन खड़े रहो। राधे राधे। राधे का नाम अनमोल, बोल राधे राधे। राधे का नाम है अनमोल, बोल राधे राधे। बोलो राधे राधे, बोलो राधे राधे। बोलो राधे राधे, बोलो राधे राधे। ओ राधे का नाम अनमोल, बोल राधे राधे। राधे का नाम है अनमोल, बोल राधे राधे। श्री राधे। जय हो। श्री राधे, श्री राधे, राधे का नाम अनमोल, बोल राधे राधे। राधे का नाम है अनमोल, बोल राधे राधे। राधे का नाम अनमोल, बोल राधे राधे। राधे का नाम है अनमोल, बोल राधे राधे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। देवलोक में डांसर मन नृत्य करत हे, उर्वशी, रंभा, मेनका, अर्पणा हे, देवलोक के नृत्यांगना हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रोज ओकर नाच पार्टी चले गा। कामदेव कहे लगे एक दिन, कथे, रोज दिन नाचथन यार। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एक काम करो, एको दिन तो छुट्टी दो। तब कहाँ जान? इंद्र ल कथे, एक काम करो, कुबेर के पुष्पक यान ल मांगो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कुबेर के पुष्पक यान ल मांगो, अउ पुष्पक यान ल मांग के आज घूमे ल जाबो कहाँ? मृत्यु लोक। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये लोक ह सबले ज्यादा सुंदर हे। भले ही हम मरथन ते मरथन, लेकिन हर चीज के सुख ल भोगथन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सबले ज्यादा सुंदर लोक हे त कोन लोक हे? हमर मृत्यु लोक, जेमे हमन, जे धरती म हमन जियत हन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। इंद्र ल कहे लगे, महाराज, आज भर तो हमन ला छुट्टी दे दे गा। त कहाँ जाहू जी? कथे, घूमे ल जाबो। अब गाड़ी किराया कर दे किस। त काला किराया करों? कथे, एक काम कर, कुबेर के पुष्पक यान ल दे दे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब रात दिन तो तोर दरबार में नृत्य करत हन महाराज, है नी? रोज दिन नचे म गोड़ हाथ पिरात हे। आज हमी हम घूमे ल जाबो, नृत्यांगना मन सन, अप्सरा मन सन की। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ध्यान लगा कथा सुनो, ये टीवी में दे, भोरहा मत रह। कइसे? वो सब ला तो टीवी में देखथस, नइ सुने तेला बोलबे तब चलथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो कथा ध्यान लगा के सुनो, टीवी में नइ दे लगो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर नृत्यांगना मन आकाश मार्ग से चले जात हे, त नृत्य अपने अपन रहे नहीं, त संगीत कला वाला मन के मन ह नइ माड़े। कइसे? कलम जे भीने हे तेकर मन माड़ही, बाजा रुंजी झलोक जोरो जी, पिकनिक मनाबो तिकर गाबोन कहाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब बाजा रुंजी जोरदार ही दादा, हे नी? चित्ररथ बेटी मास्टर, बंगला पान खा हे। कलाकार मन पान खाथे आजकल, पहिली अब्बड़ खाए, अब कम हो गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब बंगला पान दबा हे अउ चित्रसेन पेटी मास्टर, हाँ, गाना शुरू करिस गा। अउ गाना गइस तहन तो कहाँ के अप्सरा मन वो पुष्पक यान में नाचे के शुरू कर दिन ओमन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। क्या करूं सजनी, आए न बालमवा। क्या करूं सजनी, आए न बालमवा। अखियाँ तरस गई, अखियाँ तरस गई, कहाँ हो संवरिया, आए न बालमवा। क्या करूं सजनी, आए न बालमवा। ताधिनी ना नाधिनी नृत्य चलत हे, एक झन नाचिस तहन दूसरा डांसर आ गे, वो शुरू करे लग गे दादा। तब ऐसे तेरे ज्ञान का भंडारा मिल गया, बैठे बैठे जीने का सहारा मिल गया। ऐसे तेरे ज्ञान का भंडारा मिल गया, बैठे बैठे जीने का सहारा मिल गया। ऐसे तब भाई पेटी मास्टर लगा लागथे ओकर सन में। आ करे ल धरिस तो बंगला पान ल भरे रहा मुंह में, अउ रसा भर के गप गप ले, ओला गात नइ बनिस गा, अउ गात नइ बनिस, बिगड़ जाही स्वर ह कहिके, वो खिड़की डहर ले थूक दिस ओ बंगला पान। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आकाश मार्ग में चलत हे ना पुष्पक यान, अउ वो गवैया हे, चित्ररथ पेटी मास्टर बंगला पान ल खाय, अउ रसा भरे हे गप गप ले, अउ गात नइ बनिस ना, तब ओला थूक दिस, नइ देखिस ओ तरी में का हे तेला। त तरी में कोन रहा? गंगा जी में गालव ऋषि स्नान करके सूर्य देवता ल अर्घ देत रहा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गालव ऋषि स्नान करत हे तरी में, महात्मा हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कोन हे? भृगु ऋषि के बेटा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भृगु ऋषि के चेला हे वो। ब्रह्मा के बेटा भृगु ऋषि अउ भृगु के चेला गालव ऋषि। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब गालव स्नान करे हे, कभी भी गंगा में जाओ तो प्रणाम करके नहाना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जगत तारनी गंगा, पाप नाशनी गंगा, चाहे कुआं में नहा, बोरिंग में नहा, कइसे? चाहे तरिया में नहा, चाहे कुआं में नहा, पानी तो हे का, हे गंगा मैया के पाँव पर ले अउ नहा, अउ बिना पाँव परे जझंग ले तरिया में कूदथे, ओला जोंक धरथे। ये ददा कहत रहा मरत। हाँ? अब माता मन अब्बड़ जुआर ले नहाथो तुमन, हमन हरन जल्दी नहोइया। छोकरा मन कौआ सन बूड़ अउ रेंगथे रे, अउ दाई मन एड़ी रगड़थे, सी, सी कहि। वो पचरी के छबना उखड़ जाही गा। नहनी खोली के टाइल्स ओदर जात हे। कइसे लगवा रे या एड़ी भर, हे नी? वहाँ टाइल्स ओदर गे त एड़ी भर मसकबे तो ददल बाँची हो। वहाँ दर्रा पथरा, डोड़का पोचा, रेडीमेड वाला तांत, कहीं नहीं मिलही त खपरी, वहू नहीं मिलही त कपड़ा लइट के रगड़थे। अउ इही मन सके हमर खर्री ओदर गे। त तो लइका मन नी नहाय, वो माता मन करा, "आना रे, नहाहूं," कथे, "नी नहान, पिराथे ते।" त काकर सन नहाबे? हम पापा सन नहाएंगे। कइसे? ओकर पापा नी लगड़े ददा, चभरंग ले बोरही, चल टूरा पहिर कहियो, गोबर चढ़ के रही ते नी धोवाय। ददा मन नहाथे ते, अउ माता मन अइसे करही, सी, सी कथे, "छोड़ ना वो, छोड़," कही। अउ कहीं छोड़ पारे, ते साबुन लगे लगे भाग। पहिली देखे ल मिले उसने बोरिंग में, कुआं में, तरिया में, अब तो घरो घर नहानी खोली बन गे। कपाट बेड़ी दे के दुचर दुचरी के नहाथे लइका ल। वो कहाँ भागही, कपाट लगे हे ते। कइसे? अब आखिरी में सिसरी बजाथे, नहात नहात, त सिसरी में का फायदा हे वो? सी, सी कथो तेमे, कहीं फायदा नहीं हे, थूक भर छटकत। आज ले काम करते रहो, नाम जपते रहो। सुत उठ के अंगना द्वार बहारे लागही नहीं, अउ बहारथो त भजन करत करत बहारे करो। श्री राम जय राम, खरर खरर बहार। वो कचरा छूटे रही त वो बहारी में चटक जाय। मुँह ल धर डारे पोतनी, चूल्हा चुकी लिपे त चाह बनाबे, धुन रखिया म जमा दे। लिपे लागही ना, अब लिपथो त भजन करत करत लिपे करो। सीताराम बोल रे कबे तो खूंट ह सोज हे। अब ददरिया गाबे त कोचोर मोचोर हो जाय। त कई झन ददरिया गाय भजन, काबर बोजे रथे मंजन। ये दुख के बात। राम राम के जुवार मंजन बोजे। चाह बन गे वो, वो बोजे ते काला गोठिया। अउ गोठियाही ते धार बोहा जाही ददा। कइसे? गाय के गोबर में अंगना द्वार पवित्र होथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गंगा में स्नान करत हे कोन? गालव ऋषि महाराज। हे गंगा मैया मोला लहरा ले ले राम। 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 लहरा ले ले सहारा ले ले राम। लहरा ले ले सहारा ले ले राम। लहरा ले ले सहारा ले ले राम। लहरा ले ले सहारा। हाथ ला टांगो एक कनी वो। कई झन ई चीज करे, अइसे कर। भगवान बर तो एक कनी हाथ ला टांग, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, साउंड एसोसिएशन कोरबा वाला भैया की ओर से 100 रुपये द्रव्य दान अर्पण, भगवान मनोकामना पूर्ण करे। ओम के ओर से 50 रुपया, नेहा सुरेंद्र, हाँ, लेयांश के ओर से 70 रुपये द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। राम प्रसाद 10 रुपया, बृहस्पति पटेल के ओर से, हाँ, द्रव्य दान अर्पण। धीरमन दास महंत, लोक कलाकार कोरबा वाला के ओर से भगवान के चरण कमल में 100 रुपये द्रव्य दान अर्पण होहे, भगवान मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। ग्राम पंडरी पानी गोड़ी से, हाँ, ओम इंजोरा महंत, निट्टू नमन की तरफ से 100 रुपये द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। हाँ, अभी उंकरे गांव गे रहे महंत घर बरसी कार्यक्रम में, तब तुंहर गांव मन बुकिंग करिन पंडरी पानी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, तो सर, बड़ा धन्यवाद। हाँ, भगवान के चरण कमल में द्रव्य दान अर्पण करे, भगवान सबके मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय होवय भैया तोरे, जय होवय। जय होवय ना। जय होवय भैया तोरे, जय होवय ना। दान के देवैया तोरे, जय होवय ना। जय होवय भैया तोरे, जय होवय ना। दान के देवैया तोरे, जय होवय ना। दान के देवैया भैया, जय होवय ना। दान के देवैया मैया, जय होवय ना। ओ, जय होवय भैया तोरे, जय होवय ना। दान के देवैया तोरे, जय होवय ना। जय होवय भैया तोरे, जय होवय ना। दान के देवैया तोरे, जय होवय ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। भगवान कन्हैया के याचना करत हे अउ गालव ऋषि गंगा में नहात रहा हे। प्रेम से बोल गंगा मैया की जय। आराधना करत हे गंगा में। अउ अर्घ देत रहा हे सूर्य देवता ला। ओम सूर्य देवताय नमः, ओम गुरुवे नमः, अर्घ देत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ अर्घ देत रहा हे, ओतकी जुवार वो बंगला पान ला खा के थूक दिस ओ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ थूकिस ते कहाँ आगे? वो पसर में थरथर ले थुका गे गा। हाँ, गदगद ले पसर में। आँख उघार के देखथे, खदखद ले थुका हे पान। कहे लगे, "अरे, कोन दुष्ट हे जे मैं पूजा करत तेमे पान खा के थूक दिस?" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। देखिस ते, वो तो संगीत चलत हे, चित्ररथ गंधर्व थूके रहा हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गालव ऋषि क्रोध होगे, "भगवान, तोर रहत ले संत महात्मा के अपमान होत हे, तोर पूजा करत हों, ते इहाँ पान ल खा के थूक दिस। अरे दुष्ट चित्रसेन, तोला कतका अहंकार होगे, हे नी? अब ये थूके हस ते तोर मौत के कारण बनही," कहिके, वो थूके रहिस तेला धरे धरे कहाँ जात हे? द्वारकापुरी चल दिस ओ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब नहात रहिस हे, नहात रहिस त वो गंगा में धो नी डारतिस गा, जादा होता ते डेटॉल साबुन में धो डारतिस। त नहीं, ओला थूके हे कहिके, ओला धरे धरे द्वारकापुरी चल दिस ओ। पान खा के थूके रहा तेला। कहाँ? भगवान कन्हैया करा। तब कृष्ण कन्हाई बलदाऊ जी के भैया, भजन बिना बेड़ा पार नइ होय भाई, भजन बिना बेड़ा पार नइ होवय ना। कृष्ण कन्हाई बलदाऊ जी के भाई, भजन बिना बेड़ा पार नइ होय भैया जी, भजन बिना बेड़ा पार नइ होय ना। कृष्ण कन्हैया बलदाऊ जी के भैया, भजन बिना बेड़ा पार नइ होय भैया, भजन बिना बेड़ा पार नइ होवय ना। कृष्ण कन्हैया बलदाऊ जी के भैया, भजन बिना बेड़ा पार नइ होय भैया जी, भजन बिना बेड़ा पार नइ होय ना। भजन बिना बेड़ा पार नइ होय भैया, भजन बिना बेड़ा पार नइ होय ना। भजन बिना बेड़ा पार नइ होय भैया जी, भजन बिना बेड़ा पार नइ होय ना। भजन बिना बेड़ा पार नइ होय भैया, भजन बिना बेड़ा पार नइ होय ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। कन्हैया द्वार पहुंचे लगे, कन्हैया, तोर रहत ले मोर अपमान होथे महाराज। संत महात्मा पूजा करत हे, ओकर पसर में पान खाक थूक देथे कन्हैया। तोर रहत ले मोर अपमान होथे, कहिके भगवान कन्हैया कर पहुंचे लगे गा। भगवान अपन अपमान ल सहि जही, लेकिन भगवान के अपमान ल नइ सहे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ। कन्हैया निकले लगे, ग्वाला ऋषि ल देखिस, त ओकर पसर में पान खाक थूक दे रहय गा। मालिक, तोर रहत ले संत महात्मा के अपमान होथे, तोर पूजा करत रहेंव, तेमे पान खाक थूक दे हे मालिक। कथे, कोन हे महाराज? कहे लगे, जाव, गंगा जल ले आव, एला धोही महात्मा। मैं नइ धोंव, जब तक थुकइया के ओकर मुड़ी ल काट के नइ लानबे, मोर चरण में नइ राखबे, तब तक मैं पानी नइ पियों, कहि दिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, एक तो महात्मा सन लागे झन, अउ लागत हे त सोच समझ के लाग, तोला मारना हे धुन बाँचना हे तेला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओकर कोई नइ हे दादा, ओला का हे, मरे के एक चिंता नइ हे ओला। कइसे? अउ तोर तो परिवार हे, कम से कम अउ काकरो अपमान मत कर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गारो ऋषि कहे लगे, महाराज, जब तक ओकर सर ल काट के नइ लानबे, मोर चरण में नइ राखबे, तब तक मैं पानी नइ पियों कि। तब तो कन्हैया कथे, हे भगवान। अब कन्हैया के दरबार में पहुंचे संत महात्मा, अउ साधु नइ खात हे, पानी नइ पियत हे, त द्वारकापुरी के मन खाही वो? भगवान कथे, महूं नइ पियों पानी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ भगवान पानी नइ पिये त दूसरा पीही? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अइसे आजकल तो बड़ विचित्र हे, कोनो खाय झन खाय, दई लान हमन खाबो। कइसे वो भगवान झन खाय, हमन खाथन। प्रेम से। कम उपास हे गा, अभी दुए साल होइस हे, कम होइस हे उपास। का वह बेटा उपास, ओकर दुख ल नइ भुलाय, लझरंग ले बेटी उपास कूद दिस। वो बेटी ल कहाथे, लुगरा कपड़ा ल अमरा देते बेटी, तोर सेती उपास रहितेंव रे। त उदान मिले दार देवो कथे, तोर हाथ से रे कथे, वो दमांद मन अल्लर हो गे। कथे सारा मन बताथे मन ल रे। वो लुगरा मरई मन अल्लर हो गे। हे नहीं, भांचा उपास, भांची उपास, अउ तीजा उपास ह फेर बेटे तुंहर। आधा रात ले करू भात खाथे ददा। ते पूछ देबे नहीं, तोर बर घुसिया गे। कहाँ जात हव? कथे, नइ जानत हव बे। करू भात खाय ल जात हन, धर लइका ल। वो लइका ल पटक के रेंग दिही तोर कर। आधा रात ले करू भात खाही, अउ बिहनिया कन गड़गड़ गड़गड़। आधा रात ले खाबे त पचही वो। लट्टे पट्टे 10 बजे उठे, बिहनिया कन फुंदी के माछी ल खेदे नइ सके। तिजहारी म, अउ बहिनी बहिनी सकलाय हे ते मन ला कहात। हाँ। रमेशरी कथे, काय दीदी, भैंसी दूध के चाहा बना देते या, कथे, दिमाग ल झन चाट या। ते बना देबे, पी देबो, कहाथे, देख। लट्टे पट्टे 1 बजे मुखारी चबाथे ददा, तिजहारी म। 4 नी बजे कतरा चुर गे, 5 नी बजे तुलसी चौरा म दिया बर गे, 7 नी बजे तिजहारी खटिया म पलट गे। हे नी? अब खटिया म सुते सुते भई कहाथे, ये सुखरू कथे, का वा? है नी, एक थारी कतरा ल खटिया खाल्हे लान देते भइया। ते तो उपास हस, मरबे बोजबे, पेट ह लप लप करत रोगहा, कहाँ उपास हे? कइसे? कइसनो रहय बपरी मन, लेकिन उपास धास ल पूरा करथे। अउ एकरे पुण्य प्रताप से इहाँ राम कृष्ण के जनम होथे। तब मोर भारत भुइयां धरम धाम हे, मोर भारत भुइयां धरम धाम हे, इहाँ राम हे रहीम हे, ईसा गुरु गोविंद नाम हे। मोर भारत भुइयां धरम धाम हे, मोर भारत भुइयां धरम धाम हे, इहाँ राम हे रहीम हे, ईसा गुरु गोविंद नाम हे। ओ, इहाँ राम हे रहीम हे, ईसा गुरु गोविंद नाम हे। इहाँ राम हे रहीम हे, ईसा गुरु गोविंद नाम हे। मोर भारत भुइयां धरम धाम हे, मोर भारत भुइयां धरम धाम हे, इहाँ राम हे रहीम हे, ईसा गुरु गोविंद नाम हे। इहाँ राम हे रहीम हे, ईसा गुरु गोविंद नाम हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये सब बात हे, इकरे पुण्य प्रताप से राम अउ कृष्ण के जनम होथे। कइसनो रहय बपरी मन, लेकिन उपास धास ला पूरा करथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की। कन्हैया पानी नी पीस, अउ कन्हैया पानी नी पीस नहीं, त 16,108 पटरानी कोई पानी नी छीन गा। अब वो द्वारकापुरी में भगवान नी पियत हे, त द्वारकापुरी के मन पीही, नगर के मन पानी नी पी। हाँ, कते हरे यार, जे साधु के वहाँ पसर में थूक दिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, त प्रतिज्ञा कर दिस भगवान हा। हाँ, गालव ऋषि कथे महात्मा, कल सुबह के बेरा ल नी देखे हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कल बिहनिया के बेरा ल नी देखे, जे तोर अपमान करे हे ना, ओकर सर ल कलम करके तोर चरण में राख दूं। भगवान प्रतिज्ञा कर दिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब प्रतिज्ञा करिस तेला जान डारिस कोन? नारद। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नारद जान डारिस, कथे, अरे, ये तो चित्ररथ के पूजवन परही, अब भगवान कहत हे, तब ओला बताना जरूरी हे कहिके नारद चले लगे कहाँ? चित्ररथ गंधर्व, वो पेटी बजात तेकर करा। हरि गुण गावत बीना बजावत नारद मुनि चले आवत। हरि गुण गावत बीना बजावत नारद मुनि चले आवत राम। हरि गुण गावत, एला बजाव ना वो, कई झन अइसे कर दे। अरे भजन नहीं हे, तोला का करना हे, आय था नहीं आय। हमला कइसे लागत हे हम जान। सब ला ताली बजाना हे जोरदार, हाथ ऊपर, अइसे, हाथ ऊपर। अब जेनी टांग ही नहीं, वही छोही अब ले आ। सब ला ताली बजाना हे। हरि गुण गावत बीना बजावत नारद मुनि चले आवत हे राम। हरि गुण गावत बीना बजावत। ओला बता दे डोकरी दई ला। हाँ, अइसे ताली बजाय ल हाथ दई कहि दे। हरि गुण गावत बीना बजावत नारद मुनि चले आवत हे राम। हरि गुण गावत बीना बजावत नारद मुनि चले आवत हे राम। नारद मुनि चले आवत हे राम। नारद मुनि चले आवत हे राम। राम नाम के टिकट कटा ले, ये गाड़ी छूटने वाला हे राम। राम नाम के टिकट कटा ले, गाड़ी छूटने वाला हे राम। हरि गुण गावत बीना बजावत नारद मुनि चले आवत हे राम। हरि गुण गावत बीना बजावत नारद मुनि चले आवत हे राम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, देव ऋषि नारद तीन लोक 14 भुवन के खबर ल उही लाने, उही देख के मोबाइल बने, ओकर बबल जानते मोबाइल। नारायण कहत देव लोक, नारायण कहत मृत्यु लोक, नारायण कहत पताल लोक, तीन लोक 14 भुवन के खबर ल लाने, है नी, ओकरे नाम नारद। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब उही देख के मोबाइल बने, ओकर मोबाइल बबल जानते मोबाइल। कइसे? ध्यान योग से टीवी बने, टीवी। अउ जब ले टीवी बने नी, सब डोकरी बिगड़ गे गा। वो डोकरी मन देखत रथे, ओड़ा दे रथे भाई। डोकरा बबा कहाथे, "चल न वो भात देबे।" कथे, "रहा ना, एक भाग बाँचे हे।" "काय हे?" "साथिया साथ निभाना," कथे। "हाँ, तोर दुखही वो टीवी निभाही, तो डोकरी डोकरा निभाही," कथे। अब जब ले मोबाइल आहे, बहू बेटी बिगड़ गे, घर वाला ल खाय ल दे दिस, जवान बहू मोबाइल धर के छत में चघ गे। मइके फोन करत हे, "हेलो, क्या सब्जी है?" अब ये चिल्लात हे, "दार देना।" या, वो भिखमंगा हे वो, ओकरे दार, ओकरे घर, ओकरे घर वाली, गड़बड़ हो गे ना। तो वक्त के हिसाब से काम करो, तब जीवन में आनंद हे। मैं नहीं कहात हँव मोबाइल मत देखो कहिके, है नहीं? हाँ, देश विदेश के समाचार पता लगथे, कई ठन चीज हे, सुविधा हे, लेकिन समय में उपयोग करो तब ठीक हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नारद पहुंचे लगे, पेटी बजाथे दादा चित्ररथा। तब एती देख ना, सांप निकले, एती ल देख, सांप निकलत हे। हम दिल देख, बड़े जान सांप, है नी? अब नागिन धुन बजात हे, नारद जी चल दिस ओला गरगट, नारायण, नारायण। सब डांसर मन बइठ गे, प्रणाम देव ऋषि। लेकिन ये बजइया त आँखी मूंदे हे, धुकत हे वो। नारद जी ओकर कान कर कथे, "अब भी बजा ले रे नागिन धुन, तहर तोर पूजवन परही।" वो तो कन्हैया प्रतिज्ञा करे हे, "अभी एक बार बजा ले, तहन तोर ददा नी बाँचे, मरही।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चित्ररथ के पेटी वेटी छूट गे, प्रणाम देव ऋषि कथे, खुश रहो। कइसे? का बात हे? अइसे किहिस नहीं, तब कहे लगे महाराज, तोर बेर के उवत ले देरी हे, ओतकी जुवार ले जीबे, तहन नी बाँचस ते मरबे। त मैं का पाप करे हँव कथे? अरे होश हवास नहीं रहत, क्यों पान खाते हो रे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तोर होश हवास नहीं हे, काबर पान खाय? अउ पान ल खाय खाय, ओला थूके काबर? अउ कते कर थूके तेला जानथस? अइसे किहिस का? मैं तो ऊपर ले थूके हँव, त तरी ल देखे दो कहा, जेकर पाय तेकर थूक दे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, त काय आगे उहाँ, तरी में गालव ऋषि रिहिसे, अउ पूजा करत रिहिसे, अउ पूजा करत रिहिसे, ते थूके ते ओकर पसर में गप गप ले थुका गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त ओला धोइस महाराज कथे, "नी धोय, तोर नाम से रिपोर्ट हो गे हे।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कहाँ रिपोर्ट होय हे? कथे, "द्वारकापुरी भगवान कन्हैया करा।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भगवान कन्हैया करा, अउ कन्हैया प्रतिज्ञा कर दे हे, हाँ, बेर के उवत ले तोला तोर पूजवन दिही, तोर प्राण नी बाँची। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, भगवान के चरण कमल में रिंकू साहू, पुरानी बस्ती, हाँ, कोरबा हीरानंद कॉम्प्लेक्स ओर से 2021 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ग्राम देवी देवताओं की जय। जय। आदरणीय हुमन भैया दुर्ग से 100 रुपये द्रव्य दान अर्पण, भगवान मनोकामना पूर्ण करे। कोरबा साउंड समिति, हाँ, 100 रुपया द्रव्य दान अर्पण करे हे, भगवान मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। सुंदर बाई 50 रुपया, राम सागर पारा, ठेला मोहतला, कोरबा से विनोद बरेठ के ओर से 50 रुपये द्रव्य दान, कोरबा साउंड समिति के ओर से हमर ढोलक वाला, हाँ, बबा ला 50 रुपये द्रव्य दान अर्पण, भगवान मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। ग्राम देवी देवताओं की जय। जय। सुंदर। नारद बताय लगे, चित्ररथ, तोर प्राण नी बाँचे, भगवान प्रतिज्ञा करे। तब अजी रघुकुल रीति सदा चली आई, रामा सिया रामा। रघुकुल रीति सदा चली आई, रामा सिया रामा। प्राण जाए पर वचन न जाई, रामा सिया रामा। प्राण जाए पर वचन न जाई, रामा सिया रामा। प्राण जाए पर वचन न जाई, रामा सिया रामा। प्राण जाए पर वचन न जाई, रामा सिया रामा। दुर्गा मैया की जय। अरे भगवान प्रतिज्ञा करे हे, अउ प्रतिज्ञा करे हे ते झूठा नहीं होय, तोर प्राण नहीं बाँचे किहिस नहीं, त कोई तो उपाय बता महाराज। नारद, जेकर बात रद्द नहीं होय, तेला नारद कथे। जय। देव ऋषि नारद ल कहे लगे, कोई तो उपाय बता दे। त एके ठन उपाय हे, कइसे? कहाँ जाओं महाराज, कोन बचही? ते अर्जुन घर जा के, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुभद्रा के चरण कमल पकड़बे, उही तोला बचा दे। कइसे गोठियाथस गा, वो तो ओकर बहिनी दमांद अर्जुन ह। अब कन्हैया मारे हंव, प्रतिज्ञा करे, कहीं सुनही नहीं, मोर डेना ल केचकत ले लेग दिही। ये दे मार, हमर डेरसारा मन कहीं। कइसे? अब ते ऊंचे भेद था, अब तब तब तोर मन जी कहाँ जाबे जा। मैं बतात हों तिहाँ नहीं जाओं कथस ते जा, तिही कृपा कर देते महाराज। मोर प्राण तो बाँच जाए, त एक काम करबे, कइसे? सुभद्रा एकादशी उपास रथे, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब एकादशी उपास रथे ना, हाँ, त स्नान करे जाही सरोवर, त 4 बजे रात के ते सरोवर में जाबे, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब जइसे स्नान करे लही, त लइका बन के रोबे ते बालक रूप, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लइका बन जाबे अउ रोबे, अउ काकर लइका के उठाही ना, चुप करही त अउ रोबे, अउ चुप करही त अउ रोबे। अरे का तोला दुख हे बेटा, तोर दुख के हरण करहूं कही ना, तीन बचन दिही त ते बताबे तोर, हाँ, समस्या ला। सही कथस महाराज, कथे हव, काली एकादशी हे, अउ ते जा हस्तिनापुरी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अर्धरात्रि पहिली वो तरिया म चल दे हो। हाँ, हाँ, मरे के बेर झन हुए ददा, बेर हुई ते मोला मारही, तेकर ले पहिली लो रात काला सुतही वो। अभी कोरोना हे ते कोनो सुते हो? परोसी कोनो न होय, दूसरा डर्रात। हमरो घर में आ जाही का रे कहे के लाइक। तब कई झन तो डर में मर गे। तब गब्बर सिंह कह के गया, जो डर गया, वो मर गया। गब्बर सिंह कह के गया। कई झन ल कथस कोई मतलब नहीं। वो जतका जुवार ले आहे, उसने मोला डर लागथे, लीले लुलाय बर आहे कहत हे। कई झन उसने चे, अब्बड़ जुवार के देखत। उसने करे बर आए हो, कम से कम ताली ल त बजाव दाई हो। तब गब्बर सिंह कह के गया, जो डर गया, वो मर गया। गब्बर सिंह कह के गया, जो डर गया, वो मर गया। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, एक सूचना हे, विशेष सूचना, सब ला ध्यान देना हे। हाँ, श्री नाम के बालक गुम हो गे हे। हाँ, पिता श्यामलाल अउ माता श्यामबाई। देखे, वो रथ यात्रा में गे हे त लइका त गंवाबेच करही। अई पिता, हाँ, श्यामलाल अउ माता के नाम श्यामबाई, त दोनों झन तो उधर चल दे। वो मौसी घर में बइठे त लइका नइ गंवाही गा। हाँ, लइका के नाम शिरीष, शिरीष नाम के लइका बालक हे, कन्हो पा गे होहू ते मन मंच में नानो। अउ इहाँ नानहू तब ओकर दई ददा ल हमन बताबो कइसे लइका राखथे ते। अब कइसे करबे, भीड़ में गंवा गे हे नी। हाँ, शिरीष, हाँ, नाम के बालक हे, पिता के नाम श्यामलाल अउ माता के नाम श्यामबाई। हाँ, ओकर बालक गुम हो गे हे। के बरस के हे वो लइका? के साल के हे? कतका बरस के हे लइका? हाँ, 5 साल के कथे लइका। काकर नाम? लइका के नाम? रामकिशन तो मिल गे कहात। ये दूसरा वाला केस हे। कइसे करबे वो? ये छोटे पुरी ना, वो जगन्नाथपुरी में तो वहाँ बड़े बड़े मन गंवा जाथे, उहाँ कहाँ? उहाँ जाबे तो मनसे कोई गिनती नहीं, ते छूटे अइसे, त फेर गए, ते खोजत रह। कतको त नापता हो जाथे, कोई पता च नहीं। हे नी? अब ये छोटे पुरी हे, तब मिल जात। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हे नी? श्री राधे गोविंद भजा मना श्री राधे। श्री राधे गोविंद भजा मना श्री राधे। श्री राधे गो अइसे टांगो न अइसे, कई झन अइसे, अइसे करत हे, अइसे। ई भजन ही ना, कम से कम ताली ल त बने बजाव। श्री राधे गोविंद भज मना श्री राधे। श्री राधे गोविंद भज मना श्री राधे। श्री राधे जय जय राधे। श्री राधे जय जय राधे। श्री राधे गोविंद भज मना श्री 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 राधे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर द्वारकापुरी ले पहुंचे लगे कोन हा? हाँ। नारद जाके बता दिस गा कोन ला, चित्ररथ गंधर्व। गंधर्व जाके आधा रात को तरिया पार में बइठे हे। कतका जुआन पहतिया बेरा होय ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एकादशी के उपास धारण करे हे माता, सुभद्रा स्नान करे बर पहुंचे लग गे उहां। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पूजा पाठ के सामान धरे हे थारी में अउ सुंदर मुंह ढांके मर्यादा से। ये दे, ये माता मन के मर्यादा। एकरे सेती आप मन ला देवी कथे, देवी। हमन ला नइ कहे देवा में बात। छोकरा मन ला कथे का? माता मन ला कथे देवी। गली में जात हस, मुंह ढांक। पानी जात हस, मुंह ढांक। भात साग परोसत हस, मुंह ढांक। तीजा जात हस, ते मुंह ढांक। ये दे, आजकल कहाँ पाबे? नावा नेवा नीन आथे, ते ढांके रथे, गड़प, बिजली खंभा म झपा जाय। नावा नेवा नीन बहू, आठे दिन होही तहन बहू टकराहा, आठे दिन होही तहन अतका, हे नी, 15 दिन होही तहन अतका, एक झन लोग लइका होही तहन, कोई मतलब नहीं। नी बने ददा, जियत मरत ले तोपना हे। मर्यादा नाम नारी, महाभारत में द्रौपदी शैलेंद्री कहि दिस। दसों इंद्री जीत के राखे, तेकर नाम शैलेंद्री। मुड़ कान ढांके हे, तेकर नाम शैलेंद्री। मर्यादा में हे, तेकर नाम शैलेंद्री। आजकल कहाँ शैलेंद्री? गांव गांव लेदरी लेदरी। तुमन ला नइ कहंव दाई हो, नइ आहे तेला कहत हों। अतकीच आदमी थोरे गाँव हे, कई झन आइच नहीं। अच्छा नया कथा शुरू होगे, मैं नइ जांव बहिनी, खाथों तहां सुतथों रे। हाँ, वो सुते बर जनम धरे हे दुखही। अरे को कनी ताजा कथा में, ए माता मन के मर्यादा, मुंह ढांके हे, अउ पूजा पाठ के सामान धरे हे कोन? सुभद्रा माता। अइसे तहू मन पूजा करे जाथो, थारी धर के जाथो नी। कइसे? अभी रथ यात्रा निकली त, अइसन नहीं, रथ ही निकलत हे। कतक जोरदार भगवान हे हाथ ला बना। हाँ? मंदिर जाथे तहू मन अइसे, अइसन मंदिर नहीं जा सकते, जोरदार भगवान हे हाथ ला बना हे। रेंगबे तब अइसे अइसे करबे, अइसे। जे रेंगही ते अइसे अइसे करथे नी? एला बनाई, के बनाई, ये हाथ बिन कब्जा कपाट हे। लब ले मुंदाथे, बट ले उघर जाथे, दे, ऑटोमेटिक। ईच में नींद हे दाई ददा हो। अब ईच अइसे मुंदाथे त नींद परथे। दुनो को झन अइसे बटेर के सुतथो अइसे। नहीं त आज काड़ी लगा देबे, ले तो कहा कइसे नींद परबे। 10 साल ले नींद नइ परे, भोरहा मत रबे। ये तन ल भगवान अनमोल बना हे। माता स्नान करे बर पूजा पाठ के सामान ले गंगा टाप में पहुंचे लग गे। तब गंगा मैया ला प्रणाम, दुर्गा मैया ला प्रणाम। गंगा मैया ला प्रणाम, दुर्गा मैया ला प्रणाम। जय जगतारण ला प्रणाम, अम्बे मैया ला प्रणाम। जय जगतारण ला प्रणाम, अम्बे मैया ला प्रणाम। गंगा मैया ला प्रणाम, दुर्गा मैया ला प्रणाम। गंगा मैया ला प्रणाम, दुर्गा मैया ला प्रणाम। जइसे घथौंदा म आइस हे, अउ सामान ल मढ़ाइस हे, बड़े चित्ररथ रहय ते छोटे लइका बन गे ददा, गेदा लइका, आँखी मींदो, मैं लइका बनात हँव, आँखी मूंदो न वो, नजर डीठ लग जाही, एक दो त्री 50 दुमरी जल्दी से लइका बन जाय, ए दे, मान लो ए लइका हे, ए दे, ए लइका के मुड़ी, ए लइका के हाथ, ए लइका के गोड़, ए दे, ए लइका के गोड़, ए लइका के हाथ, लइका के मुड़ी जोरदार, गोरा नारा लइका। त लइका पैदा होथे त ओकर दांत रथे? नइ रहय ना? अउ दांत नइ हे, दूध के व्यवस्था करे भगवान। दांत नइ हे, दूध पी, दांत जाग गे, भात खा, भोभला हो गे त रसगुल्ला खा। हाँ, भोभला म रसगुल्ला खाथे, बरा म नइ जमे। गप ले डार चूट मसक मत गोठिया। अउ सबो चासनी फेंका जाही, काला ठिकाना पर। जोरदार गोरा नारा लइका। अउ लइका, हाँ, घटोदा म खेलत हे, रोए लग गे गा, रुदन करे लग गे। केंव, केंव कहत। लइका रोवत हे गा, अउ रुदन ल सुनिस नहीं। तब तो महतारी सुभद्रा पकड़ लिस रे, ये बालक हे घटोदा म, काकर बालक हे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये काकर बालक हे? देखी भाई, 4 बजे रात के वो लइका ल कोन छोड़ के चल दिस? लइका ल धर के पूछे लगे, "बेटा, तोर माता पिता कोन हे?" धिक्कार हे, जे लइका ल इहाँ छोड़ दे हे। वो लइका थोरे, वो तो सियान हे, अजरहा। हे नी? हाँ, मरे ल बाँचहूँ कहिके लीला करे। लइका ल धरे हे, कहे लगे, "बेटा, चुपे रबे बेटा, मोरे चुपे रबे लाला रे।" ता एक झन बालक आथे ना, तहन माता मन ओखी हो जाथे। हाँ। गाना गाय के जवान बहू आहे ते थोरे गाना गाही। अब एक झन लइका आन दे, वो लइका ल धर के वहाँ छत में चेत जाही। टूरा नी जाने रे नी। कइसे कथस वो? कथे, "नी, वो लइका ल खेलात हों।" वो लइका ल नी खेलाय ददा, वो ददरिया जमात हे। तब कोनो नहीं माने रे, नहीं जाने गीता अउ रामायण। कोनो नहीं जाने रे, नहीं माने गीता अउ रामायण के। कोनो नहीं जाने रे, नहीं माने गीता अउ रामायण के। कोनो नहीं जाने रे, नहीं माने गीता अउ रामायण के। काया माया म जम्मो भुला गे। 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 श्रीनाथ नारायण के गीता अउ रामायण के। कोनो नहीं जाने रे, नहीं माने गीता अउ रामायण के। कोनो नहीं जाने रे, नहीं माने गीता अउ रामायण के। कोनो नहीं जाने रे, नहीं माने गीता अउ रामायण। कोनो नहीं जाने रे, नहीं माने गीता अउ रामायण। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लइका ल कहे लगे, "बेटा, तोर का इच्छा हे, तेला बता।" "अरे, तोला का दुख हे? मैं तोर इच्छा ल पूर्ण करहूँ बेटा।" "चुपे रबे बेटा, मोरे चुपे रबे लाला रे।" करत हे। तीन बचन हरे गा। हाँ, तोर का दुख हे तेकर मैं हरण करहूँ बेटा, लेकिन ते रोना ल बंद कर। अउ तीन बचन हरइस ना, तब तो लइका बाढ़ गे ददा, परगट हो गे चित्ररथ, अउ चरण में गिर गे, "माँ, मोर प्राण के रक्षा कर।" कथे, "ते कोन अस रे, जे छल से बालक के रूप धारण करे हे?" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। का बतावं दाई, मोर नाम चित्ररथ गंधर्व हे, त कइसे लइका बन के आय हस? का बतावं, कइसे? अइसे, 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 अउ अइसे, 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 तान, अइसे, अइसे, अइसे। मैं पान खा के थूक पारे हों, वो कहाँ? गालव ऋषि के पसर में। त कइसे हो गे? वो रिपोर्ट कर दे हे, काकर करा? तोर भई करा, कन्हैया कर गा? कथे, हव। त कन्हैया का किही? कथे, बेर के उवत ले ओकर पुजवन दुहूं कहे हे दाई। अब ते मोर प्राण ल बचा ले। कथे, अच्छा बनी दोखहा, साधु संत के अपमान करबे त मरबे त बांचबे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ते बचन दे, छतरानी अस माता, ते कहेस मोर प्राण के रक्षा करहूं कहिके, त तोला बचाना पड़ही। फंस गे गा, का करे? सुभद्रा बचन दे हे अर्जुन के, हे नी? हाँ, धर्मपत्नी आ। अब छतरानी मन झूठ नी बोले, बचन के पक्का होथे। अ ते मोर प्राण के रक्षा करहूं कहे, कइसे करबे तेल ते जा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुभद्रा कथे, एक काम कर, ते जा मोर महल में रबे, अउ मैं स्नान करके आत हों। गंगा में स्नान ध्यान करिस, अउ जाके सुभद्रा कहे लग गे, "रे चित्ररथ, कइसे ये पाटा के तरी में खुसरे रह, मैं निकल कहूं त निकलबे।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अर्जुन गे हे कछेरी, अब ओतकी जुवार तिरिया चरित्र मचा दिस ददा, सिंगार ल बगरा दे हे, चुंदी मुड़ी बगरा दिस, अउ सुभद्रा रिसा हे, त गा, हे नी? काला बतावं मैं ये नारी महिमा, काला देवता घलो नहीं पावे पार, काला बतावं मैं नारी महिमा। एक नारी हे सती अनसुईया, एक नारी हे सती अनसुईया, अत्रि मुनि के सेवा बजाय, तीनों देवता ला बेटा बना के, तीनों देवता ला गोरस खिया के, पल्ला मा सुंदर मुहा जुड़ाय, काला बतावं नारी महिमा। नारी महिमा, नहीं पावे पार, काला बतावं मैं नारी महिमा। अर्जुन ओतकी जुवार पहुंचे लग गे। सुभद्रा, ए सुभद्रा कथे, अति प्रेम, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ? ओला तो भगा के लाने हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मन में अति प्रेम अउ भगवान के अउ बहिनी हे, नानमुन बात हे। वइसे कोई प्रकार के कलेश नहीं। सुभद्रा ला आवाज लगाए लगे, सुभद्रा, अइसे कथे, नइ हे ददा। रसोई कुरिया म गिस नइ हे, बखरी डहर गिस नइ हे, छत ऊपर गिस नइ हे, वो तो रिसा हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुभद्रा, कोनो तोला कहीं कड़ा जबान बोलिन वो? कथे नहीं, भूखे न भूखे। कहीं गहना गूठा खान गे हे वो? कहीं चीनी। माता मन रिसाथे, त ओकर मुंह तुमा असन हो जाथे, कथे अइसे। माता मन रिसाथे, हमर गांव डहर इहां कइसे होथे, तेला हमन का जानथन। माता मन क्रोध होही ना, त ओकर मुंह तुमा असन हो जाथे। हाँ, तुमा ल बने बना दे भगवान, चिकना दे। एमन घरेच में रथे रे, कहीं हमला देखत हस इहां डारा खांधा। ते उद्दे भी रोखवा, सैलून में जा रोखवा ले, बिहनिया कन बर फेर पिकी फूट जाही। एमे डीपी डारे लागे, खातू डारे लागे, अपने अपन भभक जाथे ददा। तुमा ल बने बना दे चिकन। कइसे? गोप ले मुंह फुलो हे, का चीज हे तेला बतावो। अरे जो भी इच्छा होही तेला मैं पूरा करहूं सुभद्रा, लेकिन अइसने ते क्रोध मत हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तीन वचन हे, जो भी तोर इच्छा हे तेला मैं पूरा करहूं। अइसे कहिके वचन, तीन वचन हरइस ना, तब तो कहे लग गे, अरे निकल रे पाटा तरी वाला। वो पाटा तरी में रहते निकलिस, प्रणाम करिस, ए कोन हे? कथे चित्ररथ गंधर्व। अइ नी, अब ते वचन दे, मोर इच्छा तेला पूरा करहूं कहिके, एकर प्राण के रक्षा कर दे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अर्जुन वचन दे दिस सुभद्रा, एकरे बारे वो, तब रिसाय का जरूरत हे, बता देते, एकर प्राण के रक्षा करना हे कहिके। ले मैं वचन देथों जी, तोर प्राण के रक्षा करहूं। त कोन मारहूं कहे तोला? अइसे कही तब तो कहे लग गे, अइ नी? हाँ। कोन मारहूं कहे तोला? तब तो बताय लग गे ददा। अरे कृष्ण कन्हैया बलदाऊ जी के भैया, भजन बिना बेड़ा पार नइ होय भई, भजन बिना बेड़ा पार नइ होय ना। कृष्ण कन्हैया बलदाऊ जी के भैया, भजन बिना बेड़ा पार नइ होय भैया जी, भजन बिना बेड़ा पार नइ होय ना। भजन बिना बेड़ा पार नइ होय भैया, भजन बिना बेड़ा पार नइ होय ना। भजन बिना बेड़ा पार नइ होय भैया जी, भजन बिना बेड़ा पार नइ होय ना। ये बात हे, कन्हैया मारहूं कहिके हे, किहिस नहीं। अर्जुन के गांडी छूट गे गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुभद्रा, आज मोला अइसे फंसा दे के भगवान के प्रति ते भक्त ल खड़े कर दे, वो मारहूं कहि प्रतिज्ञा करे हे, अब मैं बचहूं कहि प्रतिज्ञा करे हूं। अब कइसे करों वचन? हाँ, प्राण भले चल दिही, लेकिन वचन ल निभाना पड़ही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एक डहर ओकर डेढ़सारा मारहूं कहाथे, ओकर बहिनी दमांद बचहूं कहाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कन्हैया मारहूं के, भगवान जेला मारहूं कही तेला कोनो बचा सकथे अइसे? लेकिन अर्जुन प्रतिज्ञा कर दे हे, एला मैं बचा के रहूं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। का करों महाराज, ते प्रतिज्ञा में बंधे हस, तइसने महूं प्रतिज्ञा में बंधे हूं। ए, ले देखे जही अब। हाँ, मोला पहिली मारही त तोला मारही किहिस अर्जुन। हाँ, खुश हो गे गा चित्ररथ। हाँ, अर्जुन सन में थोरे सकही कहाथे। अरे भगवान हे, हे नी? अर्जुन पहिली मारही तब मोला मारही कहे, तब अर्जुन ला थोरे परास्त करे सकही, अउ बहिनी दमांद ला थोरे मारही कहाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बड़ा धर्म संकट में पड़ गे। एती अर्जुन हा रात भर नी सुतिस, ददा कइसे करंव? बेर होते एला मारहूं कहे, एकर प्राण के रक्षा करना पड़ही। डेरोठी में खड़े हो गे, तरकस में बाण धनुष करा, किरीट मुकुट, कमर में तलवार, अउ गेट में खड़े हे अर्जुन धनुष बाण धर के। अब एती होत बिहनिया भगवान कन्हैया रथ में घोड़ा फांदिस ददा, हे नी? हाँ। अउ फांदिस, कमर में तलवार, तरकस में बाण धनुष धरिस अउ डायरेक्ट देवलोक बर चले लग गे कन्हैया। बेर होय के पहिली ओला मारना हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मोर बड़ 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 घोड़ा दौड़ाना लागे रामा। मोर बड़ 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 घोड़ा दौड़ाना लागे रामा। मोर गर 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 घोड़ा दौड़ाना लागे भैया। मोर गर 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 घोड़ा दौड़ाना लागे भैया। बोल दुर्गा मैया की जय। श्रीमन नारायण, नारायण, नारायण। श्रीमन नारायण, नारायण। तुंहर छुट्टी का छोकरा मन के? सबो ल भजना हे ददा हो। डोकरी हो डोकरा, छोकरी हो छोकरा, सब ल भजन करो, तब कथा म आनंद आथे। हाथ ऊपर जोरदार ताली बजा। तब कान्हा my dear मस्ताना। कहाँ घर जात हो? घर जाहू का? ले जाओ। एको झन अउ चल दे उधार, अँखियात रहिथे मन ह। कइसे करबे, गर्मी घलो अब्बड़ हे गा। हाँ। अउ तुंहर गांव तो वहाँ आगी बर गे हे कथे। हे ना? हाँ। का करबे, बड़ विचित्र हे। अब भगवान के इच्छा, ओकरे दया से जियत हन, ओकरे दया से मरना हे। हे नी, वो जिया दे तब ठीक हे, अउ मार दे तब ठीक हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ। चलो भजन करो, सब ल ताली बजाना हे। कान्हा my dear मस्ताना। एला टांगो नहीं से। हाँ, का नाव दई? हाँ, संतोषी श्रीवास्तव, हाँ, परिवार की ओर से, हाँ, 50 रुपये द्रव्य दान अर्पण, हाँ, भगवान के चरण कमल में, हाँ, दीपिका पवन। जय। कान्हा my dear Mastana, Kanha my dear Mastana, by God दीवानों का दीवाना। कान्हा my dear Mastana, Kanha my dear Mastana, by God दीवानों का दीवाना। ओ बाई गॉड दीवानों का दीवाना। बाई गॉड दीवानों का दीवाना। दीवानी थी मीरा, पिया जहर का प्याला। दीवानी थी मीरा, पिया जहर का प्याला। वो प्याले में आया नजर नंद का लाला। वो प्याले में आया नजर नंद का लाला। पॉसिबल है उनसे बच पाना। हरि बोल। पॉसिबल है उनसे बच पाना। बाई गॉड दीवानों का दीवाना। बाई गॉड दीवानों का दीवाना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। नारद जी आत रहा, एती भगवान कन्हैया रथ में जात हे, ओला देखिस त प्रणाम करे लगे, प्रणाम प्रभु। कथे खुश रहो। कहाँ जात हो? कथे मैं प्रतिज्ञा करे हँव नारद के आज बेर उए के पहिली चित्ररथ गंधर्व ल मारहूँ। कथे वो तो नहीं हे गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उहाँ खोजबे त नहीं पा, त कहाँ हे? कथे वो तो पता लगिस तहन आइसक्रीम खा के फरार हो गे हे। कइसे? भगवान जेला मारहूँ कहाथे, हे नी? ते भागही नहीं त का रहे रही? त कहाँ भागे? देख, अपने भगइया ल बता हे, तोर मरइया हे, तोर कुजवन परइया हे कहिके। अउ जा अर्जुन घर कहि दिस, बचइया ल भेज दिस, अब मरइया ल उतरे घर भेजत हे। ये तमाशा देखइया ये नारद ह। लड़इया कर दिही अउ मजा लेथे हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अपने अर्जुन कर भेजे, जा सुभद्रा करा, तोर प्राण के रक्षा हो जाही कहि। अब मरइया ल बताथे, वाह, वो देवलोक में नहीं हे गा। कइसे? त कहाँ हे? कथे, वो तो तोर बहिनी घर लुका हे कहि दिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो सुभद्रा माता घर में हे, अर्जुन घर। त अर्जुन नहीं जानत जी, मैं प्रतिज्ञा करे हँव तेला। जानत हे, त कइसे? वो तो बचाए प्रतिज्ञा वो करे। मोर रहत ले कइसे वो मारथे कहि। कन्हैया कहे लगे रे, हई, मोरे बहिनी दमांद, मोरे प्रतिज्ञा ल खंडित कर दिही। ले मैं जाहूँ तब कइसे कही तेल देखथों। लहुटे लगे घोड़ा, अउ हस्तिनापुरी आए लगे गा। कहाँ? भगवान कन्हैया चले आथे। कंकरिया मार के जगाया, तू मेरे सपनों में आया, सांवरा तू बड़ा वो है, सांवरा तू बड़ा वो है। कंकरिया मार के जगाया, कल तू मेरे सपनों में आया। कंकरिया मार के जगाया, कल तू मेरे सपनों में आया। सांवरा तू बड़ा वो है, सांवरा तू बड़ा वो है। कंकरिया मार के जगाया, तू मेरे सपनों में आया। कंकरिया मार के जगाया, तू मेरे सपनों में आया। दुर्गा मैया की जय। भगवान कन्हैया हस्तिनापुरी आगे, अउ हस्तिनापुरी आइस ना, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हस्तिनापुरी पहुंच गे, भगवान कन्हैया ल देखिस तब तो अर्जुन प्रणाम करे लग गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, प्रणाम करे लग गे, प्रणाम प्रभु। कथे खुश रहो अर्जुन, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ले चलो भजो, अभी आहे ते मान कथ। गोविंदा नाम हरे हरे, गोपाला नाम हरे हरे। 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 गोविंदा नाम हरे हरे, गोपाला नाम। सुंदर। कन्हैया के प्रणाम करे लगे, आओ, आओ प्रभु, आओ। अर्जुन, मैं प्रतिज्ञा करे हूँ, तेला नहीं जानत हस जी। आओ, बेर हुए पहिली चित्ररथ गंधर्व ला मोला गुरु चरण में गिराना हे। हे नहीं, वो साधु का अपमान करे हे, ओला ते शरणागति दे दे हा। का करों मालिक, जइसे ते प्रतिज्ञा करे, तइसने महूँ प्रतिज्ञा करे हूँ। मोर रहत ले चित्ररथ गंधर्व ला नहीं लेगे सकस। मोर से युद्ध करना पड़ही आप ला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अर्जुन, ते कइसे करथस? तोर से युद्ध करना शोभा दिही? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तोर से युद्ध करना शोभा दिही का? कहे लगे, का करों प्रभु, मोरो मन गवाही नहीं लेथे, लेकिन प्रतिज्ञा करे हूँ। ते प्रतिज्ञा म तो पालन कर, अब मोर प्रतिज्ञा म मैं पालन करहूँ। अब दोनों उठाइन धनुष बाण गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भगवान कन्हैया, हाँ, धनुष बाण संधान करत हे, अर्जुन मारिस बाण अउ चरण कमल में प्रणाम करत हे पहिली। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अइसे छींक पाँव परे वाला नहीं, उहाँ लड़ई स्थल में कते कर छींक पाँव परत हे। धनुष बाणे बाण में प्रणाम, अब बाण चरण में गिर के प्रणाम, हाँ, स्वीकार करिस भगवान, उठाइस बाण, अउ अर्जुन के सर के ऊपर ले बाण चले गे, आशीर्वाद दे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कहे लगे अर्जुन, ए दारी बाण ढीलहूँ ते आशीर्वाद नहीं दे कि। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अर्जुन घलो कथे, कन्हैया, ए दारी मोरो बाण ह पाँव आव नहीं परे, ए दारी छेदा बेदा करही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब दोनों बाण ठन गे दादा, लड़ई कन्हैया अउ अर्जुन में, भक्त अउ भगवान में लड़ई छिड़ गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कभी कभी भगवान को भक्तों से काम पड़े, जाना था गंगा पार, प्रभु केवट के नाव चढ़े। भगवान को भक्तों से काम पड़े, जाना था गंगा पार, प्रभु केवट नाव चढ़े। कभी कभी भगवान को भक्तों से काम पड़े, कभी कभी भगवान को भक्तों से काम पड़े, जाना था गंगा पार, प्रभु केवट के नाव चढ़े। जाना था गंगा पार, प्रभु केवट के नाव चढ़े। केवट के नाव चढ़े। नाव चढ़े। केवट के नाव चढ़े। केवट के नाव चढ़े। जाना था गंगा पार, प्रभु केवट के नाव चढ़े। जाना था गंगा पार, प्रभु केवट के नाव चढ़े। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, भगवान के चरण कमल में डेरीपारा कोरबा से आर्यन अरिमय के ओर से 40 रुपए द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। तन्या सिंह चौहान, आर्यन सिंह चौहान, शोभा सिंह चौहान, हाँ, मिशन रोड कोरबा कोर से द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में दिव्यांशी यादव 50 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे, भगवान मनोकामना पूर्ण करे। बीरू यादव संचालक वृंदाश्रम सर्वमंगला मंदिर के पीछे कोरबा, भगवान के चरण कमल में 50 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे। 501 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे, भगवान मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। ग्राम देवी देवताओं की जय। जय। लोकनाथ सोनी, हाँ, शुभांग सोनी, शिवम सोनी की ओर से 100 रुपये द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। नेहा न्यासा कोरबा की ओर से 100 रुपये द्रव्य दान। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। ग्राम देवी देवताओं की जय। जय। अर्जुन अउ कन्हैया में युद्ध छिड़ गे, दोनों बाण चले लग गे दादा। भक्त अउ भगवान में अर्जुन पीछे नहीं हटे, न कन्हैया पीछे नहीं हटे, दोनों लड़ाई छिड़े लग गे। सब देवता आकाश में आ गे। तब दुमदुमी बाजा बाजे गगन में, देवन फूल। दुमदुमी बाजा बाजे गगन में, देवन फूल बरसावत राव। राम नाम के टिकट कटा ले, गाड़ी छूटने वाला है राम। राम नाम के टिकट कटा ले, गाड़ी छूटने वाला है राम। राम नाम के टिकट कटा ले, गाड़ी छूटने वाला है राम। राम नाम के टिकट कटा ले, गाड़ी छूटने वाला है राम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। कन्हैया अउ अर्जुन में दोनों में लड़ाई छिड़ गे नहीं, ब्रह्मा सब खड़े हो गे, विष्णु जी खड़े हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कन्हैया कथे, अर्जुन, अब बेर होने वाला है, मोर प्रतिज्ञा खंडित हो जाही कहिके चक्र सुदर्शन ला छोड़ दिस गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अमोघ शक्ति भगवान कन्हैया की, चक्र सुदर्शन। अउ चक्र सुदर्शन बढ़े लग गे। अर्जुन कथे, बस अब नहीं बाँचों भगवान, एकर तोड़ नहीं हे मोर करा। अब ये चक्र सुदर्शन ला रोकों तो कइसे रोकों? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तरकस में बाण टमड़िस गा, त बाण टमड़िस त एक ठन रहय ओकरो करा का, पाशुपात नाम के बाण। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो काकर बाण हे? शंकर जी के। हाँ, शिव जी वरदान में दे रहय, अर्जुन, विषम संकट हो जाही तब ये बाण ला ढीलबे, नहीं दुनिया विनाश हो जाही। त चक्र सुदर्शन आथे, ओकर ले अउ विषम संकट अउ काला हे? अर्जुन बर निकालिस वो बाण, अउ हर हर महादेव कहिके संधान करे लग गे। तग बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ ना लगेगा मोल। बोल बम, बोल बम। गाँव में वो अभी बोल बम अवइया हे, सब ला भजना हे, ताली बजा, हाथ ऊपर ताली बजा। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ ना लगेगा। बोल बम, बोल बम। से करबे थोरे बनही हे, एला उलाबे, गाबे त तो बनही, सब ला गाना हे। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ ना लगेगा। कइसे, कइसे होही? सब ला, उसन नहीं बाबा, बने ताली बजाना। कई झन तो वहाँ सांप निकालही के सही फट, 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 फट करत। सब ला ताली बजाना हे। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ ना लगेगा। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरा कुछ ना लगेगा। चाहे छाए हो बादल काले, चाहे पाँव में पड़ जाए छाले। चाहे छाए हो बादल काले, चाहे पाँव में पड़ जाए छाले। चाहे छाए हो बादल काले, चाहे पाँव में पड़ जाए छाले। चल रे कांवरिया शिव के धाम, चल रे कांवरिया शिव के धाम, चल रे कांवरिया शिव के धाम। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ ना लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरा कुछ ना लगेगा मोल। कांवर कांधे धर के बना तू शिव नाम का जोगी, मन में रख भरोसा तुझ पे शिव की करुणा होगी। शिव की करुणा होगी, शिव की करुणा होगी। कांवर साधना है न्यारी, कांवर शिव को बहुत प्यारी, कांवर साधना है न्यारी, कांवर शिव को गे हे, अउ चक्र के सुदर्शन से मोला बचा दे महाराज। कहिके शिव जी ला आराधना करत हे। शिव जी कथे, "हे भगवान, आज लड़ई करे जाय लागही। अउ भगवान सन लड़ना हे, कन्हैया सन।" देख, ओतका जुवार ले अर्जुन अउ कृष्ण के लड़ई चलत रहिसे, अब बीच में शंकर जी कूदइया हे। शिव जी ल बलाय लग गे बान में, "ते आ जा महाराज, मोर प्राण ल बचा ले, ते वरदान दे हस मोला, विषम संकट में बान के संधान करबे" कहे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, उठाइस बान, अउ बान उठाइस शिव जी, कथे, "अब तो लड़ई में जाना हे।" निकालिस चिलम ददा, यहाँ पर चोरिया सन चिलम, किलो किलो गांजा ल भरे, सरर सरर तीरे डीजल मशीन सही धुंगिया फेंकत। आजकल ओकरे डुप्लीकेट करथे गंजेड़ी मन, त उंकर चिलम हर रोड के नहीं हे, दतकी बड़ गांजा नहीं होय, गुंजी हे, शंकर भगवान के पूंजी हे कथे। जे करे धुकुर पुकुर, ओला खाय कोलिहा कुकुर, जे देखे सपट के, ओ मरे हपट के, बम बम कही सरर सरर तिरही, हंस हंसई खांसे अबक तबक मर जही कारे के। अब कार पीथस गा कबे त वाह, शंकर जी प्रसाद देत नहीं पिएंगे। कइसे? शंकर जी को जहर ल पीती चल मुसवा दो घोर के पिया देथन तो। वो जरा मरे मरइया पीबे त बांचबे। कइसे? अच्छा चीज ला अनुसरण करो भाई। शिव जी कहाथे, जतका दुर्गुण हे तेला मोर कर छोड़ो, अउ सद्गुण हे तेला ले जाओ बेटा। त सद्गुण ला छोड़ देथन, दुर्गुण ला ना लेथन हम। कतको बोल बम जाथे मन वो पिए बर जाथे अजर हम। गंजहा हो गे गा, कई झन, आज जवान छोकरा मन ला देख, हे नी? लड़की नहीं मिलत हे। हमन कई जगह जाथन ते बिचारे ल कथे, "4 साल हो गे बबा, लड़की नहीं मिलत।" अउ गुटखा खाबे। वह चार ठन ल अइसे, अइसे घुनघुना बजाथे, अइसे, अइसे बजही अउ डारथे, हे नी? हव, ओकर दांत ला देखबे, कहां कहां तोर मुंह देखे राजा रहा कहे के। जेकर दांत उज्जर नहीं हे, तेकर करेजा कइसे उज्जर रही? आंखी कान खुसर गे, गाल चपट गे, दांत निकल गे, हे नी? अजरहा सही दिखत हे, छोकरी मिलही जी? तोर जीवन धिक्कार हे, कोनो लड़की तोल पसंद नहीं करत हे। कइसे? मनुष्य तन धारण करे, तोला जीवन संग नहीं मिलत हे, का काम के? कइसे? कुकुर ल कुकरी मिल जात हे, कुकरा ल कुकरी मिल गे। कइसे? हर जीव जोड़ी बन जात हे, लेकिन मइनसे के जोड़ी नहीं बनत हे दादा। तोर जनम धिक्कार हे, कोनो पसंद नहीं करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब कोनो डहर ले शादी होइच गे, त बाल बच्चे नहीं आथे, सबले बड़े समस्या हे। कइसे? लोग लइका नहीं आय, जवान लोग लइका के इलाज करवाय के जरूरत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये सबले बड़े समस्या हे। ते डॉक्टर कर जा, 70% हे लोगे लइका वाला इलाज, वैद्यराज कर जा, 70% लोगे लइका के इलाज। त जवान जवान हो तो तोला का बीमारी झपाय? नसा म खून पानी होगे ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब खून पानी होगे त वंश आगे कइसे बढ़ही? त सास मन हो बहू ल गारी देथे, हमर बहू कहिन कुछु ते, सबके नाती नातरा के बहिनी हमर घर कहिन, तोर टूरा अजरहा हे, बोरहा मत रह। कइसे? वो बहू ल ताना मत देते। कइसे? बंसे ते जेकर पेड़े ठीक नहीं हे, फूल फर के ठिकाना हे। कइसे? अइसा नहीं दादा, कम से कम नशा से मुक्ति पाव। अरे तोर बर प्रेम नहीं हे, कम से कम तोर लोग लइका बर तो प्रेम हे। कइसे? पशु मन अपन लोग लइका ल प्रेम करथे जी। कुकरी, वह 40 ठन पीला कुकरी कइसे? एक कनी मुड़ी निकाल दिही नी, तेल ठोनाथे, कुथन न रोगहा जाड़ पा जाबे कहीं। त कुकरी म ओतका प्रेम हे, त ते मइनसे अस त तोला प्रेम नहीं हे। तोर जीव बर भले नहीं हे, नहीं हे, कम से कम आने वाला पुत्र बर तो प्रेम हे, ओकर बर तो नशा ल छोड़ दो। त बुरी आदत ल छोड़ना हे। आदत बुरी सुधार लो, हो गया भजन। आदत बुरी सुधार लो, हो गया भजन। मन का तरंग मार लो, बस हो गया भजन। मन का तरंग मार लो, बस हो गया भजन। आदत बुरी, जय हो। आदत बुरी सुधार लो, हो गया भजन। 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 ये बात हे, तो बुरी आदत सुधार के रखना हे। कइसे? तो नशा से मुक्ति पाव दादा। शिव जी ल ओतका जुवार ले अर्जुन अउ कृष्ण म लड़ई चलत रहिसे। जब बाण ल संधान करिस नहीं, वो त्रिशूल में आके शिव जी बइठ गे दादा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एती ल अर्जुन बाण ढीले, तेमे शंकर जी जाथे बइठे हे आगू में। कइसे? अउ ओती चक्र सुदर्शन आथे, छड़, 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 छड़। अउ शिव जी, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चक्र सुदर्शन आइस देखिस ते शंकर जी बइठे हे, वो सुदर्शन के घलो पावर खतम हो गे। कइसे ठेस मेला कही? शंकर जी कते ठेस सकही? चक्र सुदर्शन वापस चल दिस, गर, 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 गर। कन्हैया कथे, कइसे आथस रे? वो तो त्रिशूल में शंकर जी बइठे हे गा। कन्हैया कहे लगे, मोरो क्रेडिट के सवाल हे तो का, कोनो बइठे जा ठेस किहिस। हाँ, शिव जी बइठे रहय, दोनों में लड़ई छिड़ गे। चक्र सुदर्शन जाके टकराई हो गे गा, त दोनों अमोघ शक्ति, वो शिव जी के शक्ति, अब ये नारायण के शक्ति। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ दोनों ठेसाइस नहीं, आगी फेंके लग गे, धरती डोलाथे, तब ये दे डोलाथे जी, ये दे हालाथे ना। ये डोलाथे जी, ये दे हालाथे ना। ये दे डोलाथे जी, ये दे हालाथे ना। ये डोलाथे जी, ये दे हालाथे ना। डगमग डगमग डोले लग गे, ब्रह्मा बइठे हे, माला धर के, अइसने माला जाप करत हे ब्रह्मा। हमरो गुरु जी दे हे बेटा, राम राम जपबे कहे, राम राम जपबे त तरबे, चैतू मंगलू कबे त मरबे, अब दूसरा के नाम थोरे जपबे, भगवान के नाम। अजय पांडे जी कोरबा वाले के ओर से भगवान के चरण कमल में, हाँ, 2500 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे। हाँ, एको झन मन अउ आही तहू दिही 2500। तान हो गे जी गाड़ी मोटर के अउ का। हाँ, इसने देत रहा दादा, हमरो जी जुड़ात रहे। हाँ, अजय पांडे भैया के ओर से, हाँ, कोरबा वाला के ओर से 2500 मिले हे, भगवान द्रव्य दान अर्पण करे, भगवान जीवन में साक्षी रहे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मन मंदिर में प्रभु को बसाना अच्छी बात है, अच्छी बात है। मन मंदिर में प्रभु को बसाना अच्छी बात है, अच्छी बात है। अच्छी बात है, अच्छी बात है। अच्छी बात है, अच्छी बात है। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सब देवता मन आ खड़े हो गे। देवता मन कथे, दुनिया नी बाँचे महाराज, ये तो पालनकर्ता अउ संहारकर्ता दोनों में लड़ई छिड़ गे। का करन? ब्रह्मा ला आराधना करत हे। तब ब्रह्मा जी कथे, मैं का कर सकहूँ भैया, सृष्टि के निर्माण कर देंव अउ पालनकर्ता अउ संहारकर्ता दोनों में लड़ई होत हे। अब ये दुनिया नी बाँचे, वो तो दावा धर लिस गा। कइसे? नानचन सरकी सांट होही ते कतका घाटा होगा। नहीं, अभी ये दे कल परसों बात। अब ओतका बड़ चक्र सुदर्शन अउ शिव जी पाशुपात बाण टकरात हे, नानमुन बात नहीं हे। दुनिया में हाहाकार मच गे, कतको जीव मरे लग गे। भाई के दुनिया नी बाँचे कहिके ब्रह्मा मुड़ी ल धरे। तब गुनउल हो गे जी, ब्रह्मा देव ला गुनउल हो गे। गुनउल हो गे जी। ओला बता दे, गुनत हे कहि दे। ब्रह्मा मुड़ी ल धरे हे कहि दे, बता दे। वो नी समझत हे। हाँ। सत्य कमल वैष्णव के ओर से 50 रुपया। बहुत अच्छा। हाँ, जम्मू कश्मीर से भैया जी मन कार्यक्रम देखे बर, श्रवण करे बर आए हे, बड़ा भाग्यमानी हे। जो भगवान के दया हो गे तो वहाँ ले। आजकल अइसे हे ते घर ले नी निकले सके आदमी। अउ ओकर कृपा हे भगवान के तो जम्मू कश्मीर से कथा सुने बर यहाँ पदार्पण करे हे। भगवान जीवन में साक्षी रहे, हे नी? झउहा झउहा पइसा दे तोला। लक्ष्मी प्रदान होही नी, नारायण के कथा सुनबे त। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, प्रभा राठौर, टीकम राठौर, कोरबा वाले के ओर से 100 रुपया, साईं ऑटो सेंटर, अश्वनी साहू, बालाराम साहू, हाँ, 501 रुपया द्रव्य दान अर्पण करे हे। भगवान मनोकामना पूर्ण करे। अरुण यादव एवं राजीव युवा मितान, हाँ, साथियों के ओर से भगवान के चरण कमल में 500 रुपये द्रव्य दान अर्पण, भगवान मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। ब्रह्मा ल बड़ा गुनउल हो गे, गुने लग गे ब्रह्मा, मुड़ी ल धर लिस, दुनिया ल कइसे बचांव? गुनउल हो गे जी, तोला जन जन के सुनउल हो गे। गुनउल हो गे जी, ब्रह्मा देव ला गुनउल हो गे। गुनउल हो गे रे, गुने ल पड़ गे ना। गुनउल हो गे रे, गुने ल पड़ गे ना। गुनउल होही ना, तो जन जन के गुनउल होही। लइकापन ला गवा डारे खेल में। लइकापन ला गवा डारे खेल में। जवानी जर गे जी काम के डबका तेल में। जवानी जर गे जी काम के डबका तेल में। लइकापन ला गवा डारे खेल में। लइकापन ला गवा डारे खेल में। जवानी जर गे जी काम के डबका तेल में। जवानी जर गे जी काम के डबका तेल में। अउ खटिया म परे कहत रबे ददर ददर हाय। गुनउल होही ना, तोला जन जन के सुनउल होही। गुनउल होही ना, तोला जन जन के सुनउल होही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। दोनों में लड़ाई छिड़ गे, ब्रह्मा कहे लगे, कइसे करांव? देवता मन कथे, कोई तो उपाय बना महाराज, ये सृष्टि विनाश हो जही। ओतका जुवार ले अर्जुन अउ कन्हैया लड़त रहिन हे। अब तो भोलेनाथ कूद गे मैदान में, महाकाल आ गे, तेकर कर अउ दूसरा काल के का चलही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे करांव? त नारद देखत हे, मजा लेत रहय नारद, हे नी? ब्रह्मा अतका झन देवता ल देखिस ते सब चिंतित हे, सब मुड़ी धरे हे, लेकिन नारद हाँसत हे, हाँ, अउ ठेस, अउ ठेस कहत हे। वो जानत हे ना ओकर तोड़, जेकर में संत हा सदाबहार रथे, वो दुख में दुखी नहीं होय, न सुख में सुखी नहीं होय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जो होही ते भगवान करही, अब भगवान करत हे में हमन हस्तक्षेप कार करबो। संत महात्मा, हाँ, निश्चिंत रथे एकरे से। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मन आनंद हे, नारद जी कहत, हाँ, अउ ठेस एक घांव, अउ बरही आगी कहत। बोएगा, वही पाएगा। जो बोएगा, वही पाएगा। तेरा किया आगे आएगा। सुख दुख है क्या सब कर्मों का, जैसी करनी वैसी भरनी, जैसी करनी वैसी भरनी। जैसी करनी वैसी भरनी, जैसी करनी वैसी भरनी। ओ, जैसी करनी। हाँ, समझ गे, मोला कहाथे कहिके। अउ अब्बड़ जुवार पूछनेच करे। अई भजस नहीं हे, तोला का कन हे, आथा नहीं आय। अब ये दारी छोड़ देत हों, ये दारी अउ करबे त अंगरी बताहूँ। नाम नहीं जानहूँ त लुगरा कलर ल जानहूँ। कइसे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, आशीष जायसवाल कोरबा वाले कोर से 1000 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे। भगवान मनोकामना पूर्ण करे। गणेश राम, हाँ, मड़वा रानी से पप्पू कुमार, इकर ओर से 151 रुपये द्रव्य दान अर्पण, भगवान मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कृपाल द्विवेदी, सिद्धि द्विवेदी की ओर से 100 रुपये द्रव्य दान अर्पण। रथराम पटेल, भिलाई खुर्द से 50 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे। लकेश्वर कुर्रे, हाँ, मानिकपुर, भगवान, हाँ, में अर्पण करे हे 50 रुपया, अउ 50 रुपया कलाकार मन ला अर्पण करे हे, भगवान मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुखनंदन साहू, पोड़ी बंदर से, हाँ, 100 रुपये द्रव्य दान अर्पण। साधु पटेल, दादर खुर्द से 50 रुपये द्रव्य दान अर्पण। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नारद निश्चिंत हे, नारद ला कहे लगे ब्रह्मा, तुमन ला लड़ाई शांत करवाना हे ना? हाँ, त जाव एंटीना वाला करा कहिस। नारद नारायण नारायण करत हे गा। ओकरे कर पहुंच गे सब देवता। हाँ, प्रणाम देव ऋषि से, खुश रहो। कइसे आए हो जी? कथे लड़ाई शांत। अब देखो न भैया, मजा आथे। वहाँ शंकर जी उतर गे लड़ाई में, ठेसान दे, जलन दे कहाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे गोठियाथस महाराज? ये दुनिया तुही मन बचाए हो, संत ना होते दुनिया में तो जल जाता संसार। कइसे? नारद जी नहीं रहतिस नहीं, ते दुनिया नहीं बांचतिस ओ दिन कन्हैया अउ शंकर जी के लड़ाई में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कहाँ के यहाँ कोरबा, कहाँ के रथ यात्रा। दुनिया च नहीं रहतिस ते रथ यात्रा निकालते, तिही नहीं रहते ता। त ओला बचाए कोन हे? संत साधु। संत न होते दुनिया में तो जल जाता संसार। ये दुनिया जल जाही महाराज। दया कर दे, साधु चरण ल पकड़ ली। त गा, है नहीं? गुरु चरण ल पकड़े निवेदन करत हे, गुरुवर दया के सागर। भगवान के आराधना करत हे गुरु के, महाराज, ते दया के सागर आस, ये दुनिया के बचाने वाला आस, कृपा कर दे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आराधना करे लगे, गुरुवर दया के सागर, किसके शरण में जाएं, गुरुवर दया के सागर। गुरुवर दया के सागर, इनके शरण में जाएं, गुरुवर दया के सागर। गुरुवर दया के सागर, किसकी शरण में जाएं, गुरुवर दया के सागर। गुरुवर दया के सागर, किसकी शरण में जाएं, गुरुवर दया के सागर। कहे लगे, गुरुजी, ये दुनिया ला आप बचा सकथो, कइसनो करके दे। मैं कइसे करूं, यहाँ लड़ाई होत हे तेला? तिही छो उपाय बता महाराज। नारद, जेकर बात ला रद्द नहीं होय, तेकर नाम नारद। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसनो करके दया कर। ब्रह्मा कहे लगे, नारद, जा ये दुनिया ल बचा दे। है नहीं, पहिली संत आते हैं दुनिया में, अउ संत दोनों काम करथे, मिलाए काम करथे, विवाद के कारण नहीं बने संत। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, फिरत यादव 60 रुपये द्रव्य दान अर्पण करे, भगवान मनोकामना पूर्ण करे। चित्ररेखा राठौर, हाँ, खरमोरा से 201 रुपये द्रव्य दान अर्पण, भगवान मनोकामना पूर्ण करे। कृष्णा कुमारी की ओर से 100 रुपये द्रव्य दान। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ब्रह्मा किहिस तब तो नारद कथे, ले भाई प्रयास करके देखत हंव। तब कहाँ चल दिस वो पहिली? जे पान खा के, हाँ, थूके हे अउ जे झोंके हे तेकर करा। ए मन लड़त हे, जे थूके हे ते हस्तिनापुरी में हे अउ जे झोंके हे ते द्वारकापुरी में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। थूके हे ते बने हे अउ झोंके हे ते बने हे, अउ दूसरा मन मरत हे, लड़ाई होत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जे पान खा के थूक दिस ते हस्तिनापुरी में हे, काकर करा? अर्जुन सुभद्रा के महल। कइसे? अउ जे झोंके हे ते द्वारकापुरी में हे, भगवान कन्हैया के घर। ए मन दूसरा मन लड़ाई होत हे, मरई कटा होत हे। नारद जी कथे, ले भाई जात हंव, देखथंव व्यवस्था ला। नारद पहुंच गे कहाँ? गालव ऋषि करा, जे पसर में झोंके रहा तेकर करा। आ गे अउ कहे लग गे, अइसने संत कथे। देव ऋषि आइए, देव ऋषि कथे, अउ का आइए? तोर सेती लड़ाई हो गे, वहाँ विश्व युद्ध हो गे ते। अब दुनिया नहीं बांचे, तोर सेती। त मैं का करेंव गा? अरे पान खा के थूक दिस कोनो हा, त गंगा में रहे, वो धार के। अउ नदिया में खड़े रहे ते हा, गंगा जी में खड़े रहे, गंगा में दू बान पानी ले से छींच देबे त पवित्र हो जाथे, त ते गंगा में रहे, वो पान खा के थूके रही, तेला धो देते, त नहीं धोवातिस, त टिंग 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 रिपोर्ट करे लागे। अउ तोर सेती वहाँ लड़ाई होत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अइसने साधु कथे, विपत्ति कारण बन गे। गालव ऋषि सिट ले हो गे गा। त मैं का जानों बाबा, उसने होही कहिके, ते सब ल जानत हस, अउ तोर सेती दुनिया विनाश होही, अउ दुनिया तुही ल अपलोक लगही, अउ गालव ऋषि के पसर में थूक दिस, वो विश्व युद्ध करवा दिस कहे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त संत ह कारण मत बनो भाई किसी विनाश के। त का करों महाराज? कथे, मैं कहूँ तइसे करबे? कथे, हव। चल, लड़ाई क्षेत्र में किस, वो कुरुक्षेत्र में चल, लड़ाई होत हे तेकर। त का करूं, मैं कहत तइसे करबे, चल। अइसे किहिस गा। गालव ऋषि लान दिस, लड़ई छिड़त हे, आगी फेंकात हे, तेकर तरी म खड़े कर दिस ओला। अब गिरही त गिरही, ते मरबे, हमला का करना। त कइसे करों? आँखी ल मूंद, आँखी ल मुंदवा दिस गा गालव ऋषि। अब हाथ ल लमा, हाथ ल लमा दिस। अब मैं मंतर कहत तेल पढ़, का मंतर? जो हो गया सो हो गया, क्षमा क्षमा क्षमा। उसने कहा, वो सीन फिट करत हे। हाँ, नारद, आँखी ल मूंद, हाथ ल लमा दे, अब मैं कहा कइसे का, कइसे? जो हो गया सो हो गया, क्षमा, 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 इसने कहत रहा। अउ जब तक मैं आँखी ल खोले नहीं कहूँ, मत खोलबे। कथे हव महाराज जी, वो हाथ ल अइसे लमा हे अउ मंत्र पढ़त हे, जो हो गया सो हो गया, क्षमा, क्षमा, क्षमा। इहाँ सीन फिट कर दिस, अब ये आगे कहाँ, वो थुकइया करा, वो झोंकइया के हाथ ला लमवा दे हे, मंत्र पढ़ात हे ओला। कुरुक्षेत्र में जो हो गया सो हो गया, क्षमा, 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 अइसने रख कर, इसने कहत हे। अब आगे कहाँ हस्तिनापुरी, वो पान खात थूके हे तेकर करा। हाँ, कहाँ हस रे चित्रसेन कथे। हाँ, प्रणाम गुरुजी, अच्छा बताय गा। हाँ, तोर सेती दुनिया लेसात हे दोकहा। होश हवास नहीं रहत, क्यों पान खाते हो रे? कइसे? थूके के होश नहीं रहय, त कार पान खात हस? पान खात जेकर पाय ओकर फेंक थूक देबे, तमाशा करत हस, तोर सेती विश्व युद्ध होगे, 2 रुपया पान अउ दुनिया लेसात। प्रेम से बोल दुर्गा मैया। जय। कइसे? जेकर पाबे तेकर थूक देबे। का करों महाराज, गलती होगे, गलती होगे ना? हाँ। लड़ई शांत करना हे ना? हाँ। चल कुरुक्षेत्र में। मैं नी जाऊँ गा, मोर पूजवन हो जाही। ते नी जाबे, नीचे पूज दूँ। प्रेम से बोल दुर्गा मैया की। जय। चल, का करे? चित्ररथ। हाँ, गंधर्व ल धर के नारद जी आगे अउ कहे लग गे, ते मरस वरस नहीं बेटा, कइसे? वो हाथ लमा हे तेकर तरी म जाके सूत जा, जा। प्रेम से बोल दुर्गा मैया की। जय। वो गालव ऋषि का कहत हे? जो हो गया सो हो गया, क्षमा, क्षमा, क्षमा। अब ये तरी म एला सुता दिस। तरी म सुते हे, अउ वो तरी म सुते हे, चुपे ओकर गोड़ ल मत छूबे, वो हाथ लमा हे तेकर सूत जबे जाके। ये सीन फिट कर दिस, अउ वो चल दिस कहाँ? वो लड़ई होत हे तेकर। प्रेम से बोल दुर्गा मैया की। जय। एती लड़ई चलत हे चक्र सुदर्शन अउ पाशुपात में। तब बिना मारे बैरी तोला नहीं छोड़ों जी, बिना मारे बैरी तोला नहीं छोड़ों ना। बिना मारे बैरी तोला नहीं छोड़ों जी, बिना मारे बैरी तोला नहीं छोड़ों ना। तोला नहीं छोड़ों ना, बिना मारे बैरी तोला नहीं छोड़ों। तोला नहीं छोड़ों ना, बिना मारे बैरी तोला नहीं छोड़ों। तोला नहीं छोड़ों ना, बिना मारे बैरी तोला नहीं छोड़ों। तोला नहीं छोड़ों ना, बिना मारे बैरी तोला नहीं छोड़ों। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। जाके शिव जी अउ चक्र सुदर्शन पाशुपात हे तेला कथे, रुको तो, कथे, घुच यार के हमला लड़न दे। लक्की वैष्णव, देव वैष्णव की ओर से द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, तिहारू राम साहू 100 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे। सिद्धि विनायक हॉस्पिटल, हाँ, कोसाबाड़ी की ओर से 200 रुपये द्रव्य दान अर्पण। लालमती, हाँ, पत्थलगांव से 50 रुपये द्रव्य दान अर्पण। विनोद घावड़े, राम जानकी मंदिर वाला भैया की ओर से 100 रुपये द्रव्य दान। हाँ, सरजू गंगा सपरिवार 200 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे। मंजू महाराज, कंकालीन मंदिर पुजारी महाराज जी की ओर से 500 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे। भगवान मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। तब काली बघिया गे महाकाली बघिया गे। काली बघिया गे। भजो में देवता चघा दूं। मोर कर नी लागे नवरात्रि फवरात्रि। सब देवता ला हमन धर के घूमत। तब लड़ई चलत हे, बघिया गे हे ना, पाशुपात अउ चक्र सुदर्शन। तब काली बघिया गे महाकाली बघिया। काली बघिया गे महाकाली बघिया गे। गरगर गरगर लड़ई चलत हे। पाशुपात बान में शिव जी बइठे हे, चक्र सुदर्शन दोनों लड़त हे। बीच में जाके नारद खड़े होगे। अब खड़े होगे, बीच में पावर हे, वो विश्व युद्ध ल रोके के पावर हे संत में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रहा तो ठेसबे ते किहिस, रुके कनी तहू। पाशुपात बान घलोक रुक गे अउ चक्र सुदर्शन रुक गे। संत ऊपर थोरे प्रहार करही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, रुक जा, दोनों के बीच में खड़े होगे। कहे लगे, काबर लड़त हो? वाह, हमला अर्जुन बलाय हे, वो कहत हे हमला कृष्ण भेजे हे। काबर लड़त तेला त बताओ। नी जाना त, नी जाना त का लड़त हस? प्रेम से बोल दुर्गा मैया की। कोनो कहि दिही त हम ठेसई हो जाबे, मर जाबे। पान खा के थूकिस हे ते, अउ जे झोंकिस हे ते, ओमन तो राजीनामा हो गे, तुमन काबर मरत हो कि? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जे झोंके हे ते तो जो हो गया सो हो गया, क्षमा क्षमा। अउ जे थूके हे ते डंडा सरन गिरे हे, अउ नी पतियात ते तरी डहर ला देख। अउ तो सीन फिट कर दे रहा हे दादा। जे पसर झोंके ते आशीर्वाद देथे, जो हो गया सो हो गया, क्षमा क्षमा क्षमा। अउ जे थूके हे ते तरी में सुते हे, त ओमन तो जे थूके हे ते, अउ जे पसर में झोंके हे ते, एमन तो राजीनामा हो गे, त तुमन काबर मुरकेटा, मुरकेटा होत हो, बोल। छोड़ो विवाद ला। शिव जी कथे, "हव भइया, हमन का ठेसात हन।" शंकर जी घलोक उतर गे, अइनी कृष्ण घलोक आ गे, एक दूसरे ल प्रणाम करे लगे, "प्रभु, अपन अपन वचन में हमन सब बंधे रहे, मैं प्रतिज्ञा कर रहे हूँ।" कइसे? हव, कहे लगे, "महूँ अर्जुन ला प्रतिज्ञाबद्ध रहे हूँ महाराज, एकर सेती मोर पाशुपात के, है नी, मर्यादा राखे बर महूँ आ गेंव।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भगवान कन्हैया अउ शिव जी एक दूसरे ल प्रणाम करत हे, ओतकी जुवार अर्जुन आ गे। अर्जुन डंडा सरन गिर गे, "कन्हैया, ये मोर सेती सब होय हे तेहा।" कहे लगे, "अर्जुन, हाँ, जो भी करम होथे नहीं, ते मोर इच्छा से होथे, मोर बिना पत्ता नहीं डोले, ते काला डोल।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। करम प्रधान विश्व रचि राखा, अउ जो जस करही तसु फल चाखा। कर्म ल बनाना पड़थे, अउ कर्म जे हा, है नी? हाँ। लीन रथे भगवान, उही प्राप्त होथे जी। ते भगवान ल घलोक नी घेपे, अपन कर्म म लीन हन, वचन के सत्य हा, तब भगवान तोर ऊपर दया करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नारद जी जाके कथे, "आँख मुंदा, आँखी ल उघार दिस।" पट आँखी ल उघारिस त सुते रहा। "ये कोन हे?" कथे, "ते थूके हे ते।" "अब मैं कोन हों?" कथे, "ते झोंके हे ते। ते आशीर्वाद दे हस ना, जो हो गया सो हो गया, क्षमा क्षमा कहिके, अउ क्षमा कर डारे, अउ का हे, छोड़ो, ये विवाद हो जाय, विश्व युद्ध हो जाय।" का करे कन्हैया, अर्जुन ल उठाइस, सुभद्रा कहे लगे, "भइया, ये वचन ल मैं दे रहे हूँ।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये वचन ल मैं दे रहे हूँ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तोर प्राण के रक्षा करहूँ कहिके, आज मोर बहिनी के वचन ल राख दे, तोरे कृपा हे प्रभु। अर्जुन ह तोर सामने में टिकिस, कइसे? विश्व ह बांटिस, है नी? वो त अइसने, ये डहर लड़त रहिते, वो डहर पुरवन पर जातिस। भगवान का अनेक रूप, कते कर नहीं हे भगवान। तुझ में राम, मुझ में राम, सब में राम समाया है। तुझ में राम, मुझ में राम, सब में राम समाया है। सबसे कर लो प्रेम जगत में, सबसे कर लो प्रेम जगत में, कोई नहीं पराया है। तुझ में राम, मुझ में राम, सब में राम समाया है। तुझ में राम, मुझ में राम, सब में राम समाया है। भगवान अर्जुन ला कहे लगे, अर्जुन, हाँ, ये दुनिया विनाश के कगार में चल देत रहिसे। प्रतिज्ञा के सेती हमन सब वचनबद्ध रहेन, अब अपन अपन शक्ति लगा दे। कइसे? त शक्ति कोन हे? मातृभाव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, हमन पुरुष जरूर हन, लेकिन हमर में मातृभाव हे। अउ ओकरे हिसाब से हमर, हाँ, ताकत ह चलत हे। कई झन कथन नहीं, तोर शक्ति नहीं चलत रे कहे। त शक्ति कोन हे? उही त माता हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी लड़ई में आगे, वहू शक्ति लगा दिस, अउ कन्हैया लड़ई में आगे, वहू शक्ति लगा दिस। त हमन तो शांत हन, लेकिन शक्ति शांत नहीं हे। तब कइसे करे लागही? कइसे? ओला शांत करे बर तोला जोत जलाए लागही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये दुनिया मत बरे, दुनिया हा, है नी, आगी गोला झन बने, त ओकर बर तोला शक्ति शांत करे लागही, ओकर आराधना करना पड़ही। अर्जुन कथे, का करों महाराज? कथे, अनुष्ठान करना पड़ही तोला, दीप जलाना पड़ही, जोत जलाना पड़ही। त ओकर भाव ला त मैं नहीं जानों महाराज। अब पंडा तुही रबे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तुही रहना हे पंडा। कथे, ले ठीक हे, मैं बताहूँ विधान। पांचों पांडव जंवारा के रचना करिस ओकरे से। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। विश्व शांति बा, भगवान मन लड़ई करके भले छूट गे, लेकिन ओकर ये विश्व में जो है नी, त्राही त्राही होहे, तेकर शांति कोन करही? माता। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पांचों पांडव जग के रचना करे लग गे, जंवारा नेवता, राज राज में नेवता दे लग गे। पांचों पांडव मन जंवारा बोइन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जग जोत जंवारा जगमागा जगमाग हो। जग जोत जंवारा जगमागा। बजाना हे, माता के सेवा हे दाई ददा। हाथ ऊपर जोरदार ताली बजा। जग जोत जवारा जगमागा जगमाग हो। जग जोत जवारा जगमागा जगमाग हो। जग जोत जवारा जगमाग जगमाग हो। जग जोत जवारा जगमाग जगमाग हो। जगमागा जगमाग मैया, जगमागा जगमाग हो। जगमागा जगमाग मैया, जगमागा जगमाग हो। जगमागा जगमाग हो रे हो, जग जोत जवारा जगमागा जगमाग हो। जग जोत जवारा जगमाग जगमाग हो। जग जोत जवारा के आराधना करे लगे। कन्हैया पंडा बइठे हे दादा। 9 दिन ले माता के सेवा करे बर कन्हैया लगा हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आसन जोत जलत हे, पांचों पांडव मन सेवा करत हे माता के। राज राज नेवता दे लग गे, त एक ठन निमंत्रण के कार्ड हस्तिनापुरी में घलोक दीन दुर्योधन मन ला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ। दुर्योधन मन ला दीन तब तो कहे लग गे, शकुनी कथे भांचे किस, वो टोनहा रिहिस रोगहा, अइसे करे कथे, अइसे। बड़े बड़े पांग दिस गा, मैं नइ रहेंव ओकर अंगरी मंगरी टोर देतेंव। हाँ, 100 झन ला पांग दिस, नानमुन बात। अइसे भांचे कथे काय, निमंत्रण आहे ममा, कार्ड, नेवता जवारा, नी जा। वो कोन जनी काबर बोहेन, काबर बबा। तमाशा हो जाही, तोर दुश्मन हे भांचा, त कइसे? हाँ, बहू मन ला भेज दे, नोनी मन ला भेज देती। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त दुर्योधन के पत्नी के नाम भानुमती। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बेटी के नाम, हाँ, लक्ष्मणा कुमारी, हे नी? हाँ, बेटा के नाम लक्ष्मण कुमार। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, बेटी सज्ञान हे, हाँ, जवान अवस्था। कहे लग गे भानुमती, जवारा नेवता ते चल दे बबा, मैं नी जांव, राजकाज में काम हे कि, ओला डर हे, वो खोरवा रोक दिस ना, भांचे कहिथे, वो नी गिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तिही जा, तब तो भानुमती अउ लक्ष्मणा कुमारी, ये दोनों चले लग गे। कहाँ जात हे? जवारा नेवता, पांचों पांडव घर। हाँ। अब एती ले द्वारकापुरी नेवता कोन मन आत हे? जामवंती के बेटा श्याम कुमार, कन्हैया के बेटा, वो भगवान सही दिखे, कन्हैया सही। प्रेम से बोल दुर्गा मैया की। अउ रुक्मणी माता, ये दोनों झन यहू मन नेवता में। हाँ, पांचों पांडव घर में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब ये जग ला रचे हे महामाया, जग पंडो गा राजा, जग ला रचे हे महामाया हो। जग ला रचे। एला गाव, ये पुराना गाना हे। वो ददरिया वाला नइ चले हमर मन। हमर डहर देवता अब्बड़ हे, अंते तंते ल गाबे नहीं हो, भोत दिही, तुहिल भोत दिही। बने गाबे त गा, नहीं त जाओ। तब ये जग ला रचे हे महामाया, जग पंडो गा राजा, जग ला रचे हे महामाया हो माँ। जग ला रचे हे महामाया, जग पंडो गा राजा, जग ला रचे हे महामाया हो माँ। एका जग रचे हे मोर भोले ओ बाबा आए हे। एका जग रचे हे। जाके हे महामाया हो माँ। सुंदर जग के नेवता में माता रुक्मणी सन में शाम कुमार पहुंचे लग गे। आइस त सुभद्रा पानी दीस। हाँ, भाभी श्री आई, आई। हाँ, सुभद्रा बने बने हे बहिनी कथे, हाँ, भाभी श्री बने हे। पाँव पर तोर बुआ, पाँव परिस गा, कन्हैया जसन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ सुंदर आसन दीन हे, बइठे हे, ओतकी जुवार भानुमती अउ लक्ष्मण कुमारी आ गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भानुमती देखिस तब तो रुक्मणी कहे लगे, बने बने भानुमती? कथे, हाँ दी, बने बने हे। प्रणाम करिस, सुंदर कहे लगे, बेटा पाँव पर। हाँ, तोर बुआ ल पाँव पर। प्रणाम करिस अउ सुंदर बइठारे हे। ओतकी जुवार कुमारी लक्ष्मणा कुमारी ओ शाम कुमार ला देख डारिस गा। जइसने कन्हैया तइसने वो छोकरा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, भगवान कम सुंदर रहिस गा कन्हैया? हम काले हैं क्या हुआ, दिलवाले हैं रहिस। भले कन्हैया करिया रहिस ते रहिस, लेकिन ओकर असन सुंदर नइ हे ददा। आठ जगह टेड़गा अइसे। वो कइसे टेड़गा होथे, तेला आज तक कोई देवता नइ सकिन खड़े होय अइसन। हाँ? वो करिया रहिस ते रहिस अब्बड़ सुंदर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कन्हैया आँखी मूंदे हे अउ बांसुरी बजात हे, वो रूप ला देख डारिस नी। नानमुन हे गा कन्हैया, भगवान अवतार ले हे 16 कला के अवतार। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात। हाँ। ये 16,108 पटरानी ते कोन हे? अगले जनम के हे नी, वहू मन हा। हाँ, जनकपुर के कुंवारी कन्या हे। भगवान जब स्वयंवर में गिन नहीं, अउ स्वयंवर में गिन, ते छोकरी मन कई झन उहाँ ले, उहाँ छत ले कूद कूद के मर गे। मैं एकरे बर होहूँ बिहाव दाई। भगवान कथे, ए जनम में नइ होय, मैं तो एक जनम में एके झन ल बिहाव करहूँ। अब ते मरत हस, ते अगले जनम में होही तो। जा, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त गा, भगवान राम अउ लक्ष्मण ला देख के गली में रेंगिस नी, राम अउ लक्ष्मण जनकपुरी के, त जनकपुरी जतका कन्या रहिस ते सब मोहा गे जी, भगवान ऊपर नइ मोहही या। त आवत हो रघुनंदन गली गली। आवत हो रघुनंदन गली गली। आवत जी रघुनंदन गली गली। आवत जी रघुनंदन गली गली। घर घर तोरन पार पताका। घर घर तोरन पार पताका। चौक पुरा गे गली गली। आवत हो रघुनंदन गली गली। आवत हो रघुनंदन गली गली। गली में भगवान रेंगत रहय नहीं, त छत ले ऊपर ले कन्या मन देखे, एकर असन पुरुष नइ देखे हन दाई। त सूर्पनखा नइ मोहा गे जी, तो सम पुरुष न मो सम नारी। देख, तोर असन पुरुष नइ हे, न मोर असन नारी नइ हे महाराज। देख, अतक पन भगवान कन्हैया मोहा गे कन्या मन, अउ हमन पति रूप में तोला स्वीकार करत हन महाराज। मने मन में भगवान सबके इच्छा ल पूर्ण करिस। ए नी जुग में नइ हो सके, द्वापर में जतका हे तेन सब कोर्स पूरा हो जाही कहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जतका कन्या हो सब ल विवाह करहूं मैं। ए, 16,108 उही कन्या मन हर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ए बात। जो इच्छा करबे, त भगवान ओला पूरा करथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उही कन्या मन हरे, अउ ये ओकरे सन, हाँ, दिखत हे कोन? श्याम कुमार। अउ श्याम कुमार ला लक्ष्मणा कुमारी देखिस ना, प्रसन्न हो गे, ये तो भगवाने असन हे दाई। अब अइसने पति मोला मिल जा, त मोर जीवन सुधर जाय। देख, हमर पिताजी जुआरी शराबी हे, अब कोन जनी कइसने राजकुमार ला दे दी। नंबर एक के जुआरी शराबी। नंबर एक के जुआरी शराबी। नंबर एक के जुआरी अउ शराबी। नंबर एक के जुआरी शराबी। पर नारी गामी अत्याचारी। पर नारी गामी अत्याचारी। पर नारी गामी अत्याचारी, अत्याचारी। जय हो। नंबर एक के जुआरी अउ शराबी। नंबर एक के जुआरी शराबी। नंबर एक के जुआरी अउ शराबी। नंबर एक के जुआरी शराबी। राजा राठी मन नंबर एक के जुआरी शराबी पर नारी गामी होथे। मोला सुंदर पति मिल जा, इही मोला पति रूप में दे दे मालिक। बगल में कन्हैया बइठे हे। बगल में छोकरा अउ जोत जलत हे, अउ आराधना करत हे, भगवान बइठे हे, माता बइठे हे। रुक्मणी कन्हैया ल देख के हाँसे, अउ कन्हैया ह रुक्मणी ल देख के हाँसे। अई, हमर टूरा ल पसंद करत हे वो, ये दे हत। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब तो पसंद होगे, तब कहे लगे, "कुमार, पानी लाव।" "हव, पानी लानी तहाँ चाहा बना।" उहीच ल पूछे गा, दूसरा ल नइ पूछे हो। आजकल स्वभाव उसने, मन हारे हार हे, मन से जीते जीत। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ लड़की बोल झलोक दिस, कहे लगे, "श्याम कुमार, मैं तोल मन कर्म वचन से पसंद करत हूँ, अब मोला ते हा विवाह करबे अउ नइ करबे, त मैं प्राण ल दे दूहूँ अपन।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। श्याम कुमार फंस गे, "हे भगवान, ये मोर सेती मर जाही, बदनाम मोला हो जाही, तब कइसे करहूँ? दू चार दिन बर एला भुलियारथों, तहन लेके ओकर घर में छोड़ दूँ।" अइसे कहिके वो समझे रिहिस, का जाने कन्हैया के रथ में बइठार के वहाँ द्वारकापुरी नान डारिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नइ हे श्याम कुमारी, हाँ, कुमार नइ हे ना, लक्ष्मण कुमारी नइ हे। होत बिहनिया अर्जुन खोजे लग गे। श्याम कुमारी, लक्ष्मण कुमार दोनों नइ हे। हाँ, भीमसेन कथे, "अइसने में मन आइसक्रीम खा के फरार हो गे का रे?" वो तो मन से हारे हार हे, मन से जीते जीत। दोनों झन आ गे हस्तिनापुरी। कन्हैया, जइसे यज्ञ समापन होइस हे, क्रोध हो गे कन्हैया ह गा। अउ श्याम कुमार अउ लक्ष्मणा कुमारी दोनों झन आइन त कन्हैया के डर में बलराम के कक्ष म पहुंच गे ओमन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रेवती माता बड़ प्रेम करे हो। खटखटाए लगे दरवाजा ल आधा रात के। "ए बड़ी माँ, ए बड़ी माँ," कथे, सुते हे गा। नाक बाजत हे बलभद्र के। घटारा भरा, घटारा, बड़ नाक बाजथे छोकरा मन। सब गारी देथे माता मन, कई झन तो केचक देथे, "अइसे नइ सुतस, घटार घटार करत हस, कमाए धमाए बर दई, एकर घटारा फरारा मरत रह।" कई झन एकर नाक में पोनी ल गोंद तो रे कथे, "अरे पोनी ल गोंदबे त कति सांस ली हो, मर हट जाही ते।" कइसे? अउ तुमन झन हंसो, तुंहरो नाक बाजथे। हमीच मन बदनाम होबो जी। डोकरा मन के जादा बात हे, काबर घोला जा रथे नाक। घटारा भरा, घटारा भरा। अउ जवनहा मन के अटकथे। अइसे कथे, काबर कार्बन आ जाथे ओकर बर। कइसे? अउ तुमन झन हंसो, तुंहरो नाक बाजथे। हमीच मन बदनाम होबो जी। हमर सिंगल पॉइंट, इकर मन के डबल पॉइंट। माता मन के दू किसम के बाजही। पहला नंबर के कइसे बाजही माता मन के? सिनपीटी, सिनपीटी कथे ता गा। अउ दूसरा नंबर के संगीन हे, काबर? एमे फूली, एमे नथली, हाथ में अउ त कति ल हवा जाही। छेकानी जाथे का, वो बारीक वाला हे, वो कइसे कही? सी, सी कथे। हमर हाईवे रोड हे दादा, पल्ला भागथे गाड़ी। ब्रेकरे नइ हे, थोरे रुकही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुते हे, बलभद्र ल हट उठाए लग गे। "ए महाराज, ए महाराज," कथे, "काय?" "हैं? ये दुर्योधन के ओकर लड़की ले लाने हे वो टूरा ह। अब कइसे करबो?" "जो होही तोही, सुतन दे अभी," किहिस। बलभद्र भइया सुत गे, हजार मुड़ी सांप, शेष के अवतार। एती देखना, सांप निकले हे, अंते ल देखथस। हजार मुड़ी सांप, ओकरे अवतार हे, ते थोरे उठ जाही दादा, सुते हे, जो होगा सुबह होगा, देखे जाही। तारा लगा दे लइका मन ला, तारा लगा दिस, ओमन तारा लगा हे, सेव केरा खात हे। अब एती कन्हैया ल क्रोध होगे, कन्हैया कथे, "पांचों पांडव, हे नी, अउ दुर्योधन में नी पटे, अब ए ओकरे लइका ल धर के चल दिस हे टूरा ह, हे नी, अब लड़ई करवाही तइसे लागथे।" भीमसेन कथे, "अइसे नी करना चाहिए भई," कहा। हाँ। आगे गा अर्जुन, हे नी, सुभद्रा, कन्हैया, रुक्मणी, ये चारों झन पहुंचिन। कन्हैया क्रोध होगे, "कहाँ हे श्याम कुमार? निकाल, बाहर निकाल।" हे नी, दूसरा के बेटी ल हरण करके ले आय, अइसे किहिस। रेवती कथे, "अच्छा करिस, तहूँ तो उसने करे हस।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओकर भौजी कहाथे रेवती हा, जइसे जइसे दई बाप तइसे तइसे लइका, अउ जइसे जइसे घर दुवार तइसे तइसे खइरपा। कइसे? "ते नाने नहीं रुक्मणी ला," किहिस गा। कन्हैया कथे, "वो ह चिट्ठी लिखे रहिस त नाने रहे।" त यहू तो ये चिट्ठी नहीं लिखिस, डायरेक्ट कहि दिस अउ का। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे? त वो तो मोर बिना मर जाहूं कही, त यहू उसने किहिस हे, तोर बिना मर जाहूं कही, त कार मरही कही, बिचारा नान ले। अउ का? अउ आगे तेला अउ काला भेजबे वो, अउ नाता गोता त बनाथे। तुंहर मन ममा फूफू बनथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे? हाँ? कुंती कोन हे? कन्हैया के बुआ हे, फूफू। कुंती हे, अर्जुन ओकर बेटा हे, त ममा फूफू के निमोइन वो, हे नी? त सुभद्रा हा ओकर ममा के बेटी हे, वो दे दिस। अब ओकर बेटी रो नाने दुर्योधन ह घलो भई तो का अर्जुन मन के, त नता त बनत हे, अउ का तमाशा करो ना, अउ का शादी। का करे, ऐलान करे लग गे गा। सुनो, सुनो, गुण नरियर खाए बर चलो हो। गाँव के मन कथे, "काकर या?" एक झन छोकरी नान हे कथे। तो समझ जा न ओ काय। कई झन मन हा माता मन उसने कथे, "अइसे अइसे करिस नहीं, समझ जा, संगीन मामला हे," कही। ता उसने फुसुर फुसुर गोठियाथे, "कोनो ल झन बताबे बहिनी, मैं तोला बतात हूँ," कही। अउ कोनो ल झन बताबे, कहतेच रही, गाँव भर ल बतातेच रही। बात हे नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पूरा बता दिस दादा। हाँ, ऐलान हो गे, वह छोकरी नान हे कथे। शनिचर के ते, सम्मार के मैं, मंगल के बरात। एक डहर दुल्ही के मड़वा, एक डहर दुल्हा के मड़वा। अउ नेवता ल भेजवा दो जी, अही कहीं नहीं अही तो ओकर मन। दुर्योधन मन, "मैं नहीं जाऊंगा," अइसे कहाथे। "भांचे, वहां जाबो भांचा," अइसे कहाथे। वो ये दोकहा लड़इया चे हे, वो बनइया बिगड़ा देने वाला हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, निकी अर्जुन कथे, "मैं पिता बन के कन्यादान करहूं," कि सुभद्रा अउ अर्जुन लड़की पक्ष के होगे, अउ कन्हैया मन लड़का पक्ष के। हाँ, तोरन वाला तोरन, माइक वाला माइक, समियाना वाला समियाना, झालर वाला झालर, रग बिग चक निक बगा बग। गांव भर के बीड़ी बांची, बांच के बाजा, कहाँ के बाजा अच्छा हे रे? कथे, "जाओ दादर खुर्द में की।" इहाँ आवे नहीं बाजा। कइसने वाला हे? लड़ंगा झरंग वाला। बैंड बाजा हे ना? अब बैंड मतलब टेड़गा, वो काला सूत बाजा। गाड़ा बाजा, डफड़ा, निशान, मोहरी, दमऊ, गोला, वो देवता कारक के बाजा हे। तान के फूंकथे मोहरी वाला मन, जइसने रथे मोहरी। ये दे, एला देखाए बर धर रथों आजकल। काबर आजकल केसियो निकल गे हे गा, ये नंदा गे हे, तेकरे सेती ये दे। ये मोहरी का कहाथे? सोरो रो रो जाते सार सोहारी खाहूं कहाथे मोहरी। आजकल सुंदर से डफड़ा, वो डफड़ा लफड़ा करत रे। एक हाथ के मोहरी टिरी टिरी करथस, उहाँ तोर मौसी दे रथे तो कहा जाते सार सोहारी दे दी। तो डफड़ा लफड़ा करत हो, डफड़ा का कहाथे? जब भेदी तब फेंको, जब भेदी तब वो कहाथे। अइसे अइसे चढ़ाथे नहीं डफड़िया। धुन तुंहर गाँव इसने पीटत हे। फूट जाही ओकर बबा नी बाँचे। अतका सुंदर सो निशान ह गा, त निशान ह जिलेवा बाजे दई हो। अतकी बड़ कन्हिया यहाँ पर निशान ल बांध देबे गा, ओ रेंगत अथे से। मोला त कष्ट टूटी होहे भइया के ले। 10 किलो के मेलथल झुला हे, काला बरोबर रेंगे। ओ निशान कथे, "अरे, हमू बाप के बेटा न, कोई कमी नहीं।" एक हाथ के मोहरी टिरी टिरी करथस अउ डफड़ा लफड़ा करत, जब भेदी तब भे खाहूं कहि के। बिहाव घर में मांग के खाना पड़थे मिस्टर, नित भूख मर जाय। तै निशान का कहाथे? गूंद गूंद के खाबो कहाथे। तान तान के मारथे नहीं निसनिया। अउ ओतका जोर से मारत त पिरात होही नहीं। पिराथे। ओ निशान ह रोथे, कइसे कथे? मर गेंव ददा, मर गेंव ददा, कहे ओ निशान। अब मर गेंव ददा कथे, तेला चुप कराथे ओ निसनिया। एक हाथ के चमेठा ल छोड़ दिही, अउ कोहनी ल मढ़ा दिही। अउ कइसे कही? चुप, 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 चुप कथे तो कहा मार तो डारे, सौ काला चुप करा। अतका ल सुंदर सो टिमटिमी दमऊ गा, अब्बड़ डिंगरा, ओला बजाने वाला तक डिंगरा। नी दमऊ वाला देखबे, टोपी लगही, चश्मा बांध दबही, टाई कसही, बेल्ट लगही, जूता मोजा, पछत्था जवान, अउ बांधे कतका बड़, अतकी बड़। ओ कहात रथे कइसे? लुरु बुटु, लुरु बुटु, ओ शुरू कर रथे। अब एक ठन अउ कथे कइसे? जतके बेर दिही, ततके बेर खाहूं, झिमझाम देख के मड़वा म चघ जाहूं। अउ सही बात हे, सब बाजा ल एक तीर में राख दे, अउ दमऊ थुनिया म टांग दे। काबर? कुकुर माकर लेग जाही कही। अतका सुंदर से गोला ह गा, ते गोला सियन हे। ये गोला कथे, देखो जी, राजा घर के बाजा हे भइया, गड़बड़ नहीं करना हे। ते गोला का कहाथे? अइसन झन कर, अइसन झन कर, ये कहाथे, अइसन झन करो, नी संगीत बिगड़ जाय। तब तो पिछोरी धोती पहिरा दिन, तेल चघनी मौर अउ सुंदर तेल हरदी चढ़ाय लग गे। एका तेला चढ़ गे, एका तेला चढ़ गे, मोर देवा नारायण, मोर देवा नारायण, मड़वा में दुलारू तोर बादन कुम्हला। एका तेल चढ़ गे, एका तेल चढ़ गे, मोर देवा नारायण, मोर देवा नारायण, मड़वा में दुलारू तोर बादन कुम्हला। दुई तेला चढ़, अइसे, अइसे तेल हरदी चढ़ात माता मन अछरा दे, जियत हन ते अछरा देबो या। सात तेल चढ़ा दिन, सात तेल उतार दिन, खइन पीन सुत दिन, कहीं नहीं करे। अब बिहान के मंगल गान मड़वा निमंत्रण। तब राम धारे धनुष लक्ष्मण धारे बाण। राम धारे धनुष लक्ष्मण धारे बाण। सीता माई के खोजन बर भइया निकल गे हनुमान हो मणिमाला में। मणिमाला में भइया खोजत हे हनुमान मणिमाला में। तंते नहीं, हमर जंगल डहर कीरा परे हे, अंते तंते। तोला का भइगे लेड़गा, उसने गाबे दुखही। एक ठन अउ गाथे हमर डहर कइसे, तेंदू टीप में भइया, तेंदू गिरहूं तोर पीठ में। या, तभी हम गिरत हे, नहीं बनत हो तेंदू। अंते तंते गाय के जन्म विवाह मरण गति सोई, अउ जो जस लिखा तहाँ तस होई। हिंदू में 16 संस्कार होथे, अउ तीनों संस्कार बड़े, जन्म, विवाह, मरण। हाँ, छट्ठी मद महुआ मत पी, संस्कार ल मत बिगाड़, बर बिहाव मत पियो। हाँ, अउ पी डारे तोर मुंह टार, मड़वा घर में मत रह झगरा करे बर। त मरनी हरनी नहीं छोड़े आजकल। काकरो दई ददा मरे हे, लोट मन पिए हे हजार। हाँ, चुपे नहीं रहती गा, पी डारे हे त माटी दे बर गड्ढा कोड़त, तेकर दिमाग खराब कर दी। इतना में कैसा हमारे गाँव को पहली ओला पाट रहे, त ओला पाट वो के। वो जियत जियत मर गयो। तो नशा से मुक्ति पाओ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चलो, चलो, जल्दी नहा खोरा, बारात जाना है। तब तो धोती, शेरवानी, बंगाली, अइसे वाला मउर, अइसे पानी वानी पिए बर टार भी नहीं। अइया बड़ सुंदर हे, देख न, देख न। दूल्हा ल देखे बर तरसना चाहिए, अइसे वाला मउर बांधो। आजकल कहाँ पाबे, न धोती पहिरे, न बंगाली, न अइसे वाला मउर नहीं, त कइसे? सफारी सूट बड़वा बड़वा, अउ खोसरा लगा दी, अउ राखी अतकी बड़ मउर यहाँ कनपट में हाथे में। त कइसे मउर सौंपबे? अइसे बंधई सौंपत बनही। झपिया के लुगरा, अउ हाथे में तेला। झपिया के लुगरा, कनपट ला। त मार खाए बर दूल्हा बनत हस जरहा। कइसे? वो तो गाना बने हे वो। चेहरा छुपा के रखना, डोली सजा के रखना, लेने तुझे आ गोरी, आएंगे तेरे सजना। तब शाहरुख खान अउ काजोल के सब तो टीवी मोड़त हे, काला नहीं जाने। अच्छा चीज के अनुसरण करो, है नहीं? पहिली गाना, अब के गाना में अब्बड़ अंतर। पहिली गाना, तेरे मन की गंगा और मेरे मन की जमुना का, बोल राधा बोल संगम होगा कि नहीं, ये पहिली गाना हे। अब के गाना ल बोले सकस न सुने सकस। तब भगा के ले जाओ, मार रो घालो, कोन ला भगाही ते? ये तो सब तमाशा हे आज का। कइसे? एक ठन अउ चलत हे अभी, फूलमती तोला कइसे लागत हे? अब गरमात हे, अउ कइसे लागत हे? अब तोला लागत तइसे ओला लागत हे, अउ तमाशा गोठियाबे तब कइसे बन? पहिली गाना हे नी, अउ राम बर रहय, अब के गाना काम बर होगे। पहिली पति बर गाय, तब भगवान ला समर्पण रहय गा। तुम ही मेरे मंदिर, तुम ही मेरी पूजा, तुम ही। पति बर गाना हे, बजाओ। अउ जे ताली बजाही, समझ जाओ, ओकर घर वाला सने झगरा हो गे हे। हम समझ जाबो, कहाथन गा, सब ला ताली बजाना। तुम ही मेरे मंदिर, तुम ही मेरी पूजा, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो। तुम ही मेरे मंदिर, तुम ही मेरी पूजा, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो। तुम ही देवता हो, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो, तुम ही देवता। तुम ही देवता हो, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो। तुम ही मेरे मंदिर, तुम ही मेरी पूजा, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो। तुम ही देवता हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर बराती चले लगे पारा लो पारा। लक्ष्मण कुमार, हे नहीं, लक्ष्मण कुमारी, हाँ, लक्ष्मणा कुमारी अउ श्याम कुमार बइठ गे। धर्म टीका टीके लग गे अर्जुन अउ सुभद्रा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये ही धारा माले धारा में वो आवो मोरो दाई, ये ही धारा माले धारा में ना। ये ही धारा माले धारा में वो आवो मोरो दाई, ये ही धारा माले धारा में ना। दाई तोरा दिखे नोनी अचहर, अचहर वो, अचहर। बिदाई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, उहें निवास करे गा। तब बर बिहाव म सब नेवता म आ रहा हे, त नेवता म कोन पहुंचे हे? हे नी? यशोदा माता। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब, हे नी? यशोदा माता चले आ रहा हे, सुभद्रा माता, सब झन पहुंचे हे, सब प्रणाम करे लगे माता जी ला। अउ 16,100 पटरानी मन यशोदा मैया कर सब बइठ के फाटक ला लगा दिन। हाँ, कन्हैया बाल लीला म अब्बड़ लीला करे हे कथे माँ, एको ठन तो कहीं बतावो कहे। यशोदा माता ल घेरे हे सब झन, बिहाव म आए रहा हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हे नी? दूध दही के खवैया, तेहा नाग के नथैया करिया। छलिया हे वो तोर लाला, यशोदा मैया, छलिया हे वो तोर लाला। दूध दही के लुटैया, दूध दही के लुटैया, तेहा नाग के नथैया काका। छलिया हे वो तोर काका, यशोदा मैया, छलिया हे वो तोर काका। छलिया हे वो तोर लाल, यशोदा मैया, छलिया हे वो तोर लाल। छलिया हे वो तोर लाला, यशोदा मैया, छलिया हे वो तोर लाला। कन्हैया के बारे में कुछ तो या बता दे यशोदा मैया कहिके सब झन, हाँ, पटरानी मन बइठे हे अउ आनंद लेत रहय गा। कन्हैया के बारे में बतात हे, का बतांव? हाँ, बेटी हो, कन्हैया मोला अब्बड़ तंग करे हे। एक दिन तो उखल में बांध देंव, हे नी? त वह रूख ह गिर गे। बड़े-बड़े राक्षस राक्षसी मन आय वो, ओला मारे बर। कृपा हे भगवान के, ते मोर लाला ल कहीं नहीं होइस कहिके, सब बात ल बताय लगे यशोदा। सब ध्यान लगा के सुनत हे ओकर पटरानी मन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओती बलभद्र आत हे, ते सपट के सुनत हे, कपाट लगे हे, सेंध बल। आज कन्हैया के लीला चलत भई भीतरी में, माता बतात हे। ओती कन्हैया आ गे, कन्हैया घलो सपट के देखत हे। ए, उहाँ एलाऊ नहीं हे उंकर मन के, सब महिला महिला बइठे हे, कथा चलत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओती आगे सुभद्रा, त ए पार बलभद्र हे, हे नी कन्हैया, अब बीच में सुभद्रा, तीनों झन झांक के देखत हे। हाँ। अब सब बाल लीला ल वर्णन करत रहा यशोदा माता। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ग्वालिन मन जा, तुंकर, हे नी, दही के मटकी ल फोर दे या। कई झन आय मोर कर बदनाम करे बर, कई घर के दही चोरा चोरा खा देत, ये तो गैंग बनाय रहा हे कही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दही बेचत बेचत दही वाली बेचा गे, दही बेचत। दही बेचत बेचत दही वाली बेचा गे, दही बेचत। दही बेचत बेचत दही वाली बेचा गे, दही बेचत। दही बेचत बेचत दही वाली बेचा गे, दही बेचत। राधा बेचा गे, ललिता बेचा गे। रंगिया बेचा गे, ललिता बेचा गे। राधा बेचा गे, ललिता बेचा गे। विशाखा बेचा गे, ललिता बेचा गे। तोर झुलना में, तोर रंगना में जम्मो गोपी हा मोहा गे, दही बेचत, दही बेचत बेचत दही वाली बेचा गे, दही बेचत। दही बेचत बेचत दही वाली बेचा गे, दही बेचत। दही बेचत बेचत दही वाली बेचा गे, दही बेचत। दही बेचत बेचत दही वाली बेचा गे, दही बेचत। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दही बेचत बेचत सखी मन जात रहय ते मटकी ल फोर दे, उंकर दूध दही ल गंवा दे, कतको घर के, हाँ, दही ल खा दे। एक दिन तो पकड़ डारिन कन्हैया ल। एक झन सखी ह टाप ले पकड़ दिन, रात दिन हमन जाथन, ते यशोदा मैया बात ल नी माने कहिके एक दिन ओला धर डारिन बहिनी। हाँ, बेटी हो, कहत, आई, पकड़ा गया, कहत, हव। अउ घर में बांध दिस, अउ आ गे। चल तोर कन्हैया ल मैं पकड़े हंव, ते नी पतियास यशोदा मैया कही। अब मोला जाके देखई ते चद्दर ल ओढ़ा दे रहा, चद्दर लहरी तो ओकर घर वाला फकाफक बीड़ी पियत रहा। कन्हैया घर में सुते हे, भगवान के लीला ल पाबे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये अइसे अइसे लीला करे हो, मोला बड़ तंग करे हे छलिया हा कहिके सब लीला ल बतात हे। अउ सुभद्रा, बलभद्रा अउ कन्हैया, ये तीनों झन सुनत रहय, ओती ल नारद जी आ गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नारद आइस तेला, हाँ, प्रणाम करे लगे, प्रभु, ये तोर तीनों झन के रूप ला मैं नहीं देखे रहे हूँ। आज अतक सुंदर फबे हो, त दुनिया में रूप कल्याणकारी हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एकर दुनिया में पूजा हो, अइसने मोला वरदान चाहिए। देख, ये जगन्नाथ के रूप ला कोन मांगे हे वरदान में? नारद। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दुनिया में ये कल्याणकारी हो, एकर दर्शन करे ले, हाँ, करोड़ों जन्म पाप धुल जाय अइसने। हाँ, ये रूप ला मोला दान में दे रे महाराज। कलयुग में एकर तरन हो, जे दर्शन मात्र से तर जाय। भगवान कन्हैया कथे तथास्तु कहि दिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, कलयुग में जगन्नाथ के यात्रा है नी करबे, कलयुग में ओकरे महत्व ज्यादा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चारों धाम है, लेकिन अलग-अलग युग में अलग-अलग धाम के महत्व। अभी कलयुग में जगन्नाथ के महत्व है, भले कतको तीर्थ करव, जगन्नाथ नहीं जाबे नहीं तो ओ डहर। हाँ। है नहीं? ये पूरा ये करही दादा जगन्नाथ, जब तक यहाँ नहीं जाबे तब तक पूर्ण नहीं यात्रा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चाहे विश्व में कतको तीर्थ करो, अब बिना जगन्नाथ के यात्रा करे बिना कलयुग में महत्व नहीं बताए गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जगन्नाथ के यात्रा करबे, ओकर दर्शन करबे, तभे तोर तीर्थ ह सफल है। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उही दिन भगवान वरदान दिस, उही समय में दुर्वासा ऋषि का आगमन हो गे उहाँ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो सोचे रहे भगवान कथे, त मोर इच्छा से मोर सेवा थोरे करही। दुर्वासा आगे दादा, ये सोचे रहे दुर्वासा, हाँ, मैं जो कहूँ ते दिही त तो ठीक है, नहीं ते यदुवंशी मन ला श्राप दूहूँ कही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भगवान करा आइस, रुक्मणी कथे, रुक्मणी, हाँ, दुर्वासा जी आ हे वो, अउ वो एक कनी गलती होही, मतलब श्राप देथे, तब कइसे करा? वो जो इच्छा सोचही तेकर पहिली बन जाना चाहिए। आज बरा खाहूँ कहे त भाग बरा चूर जाय दादा। लीजिए महाराज नाश्ता करिए। दुर्वासा कथे, एला मैं सोचे रहे हूँ, कइसे बन गे? आज खीर खाहूँ किहिस, अउ खीर खाहूँ किहिस त भाग खीर बन गे। नान दिस खीर गा, आज अउ खीर बनाए हन महाराज। दुर्वासा कथे, ये तो मोला गलती करे के मौकाच नहीं देथे मन। कहीं श्राप देते होते। देख, अघवा के खीर आइस, अउ दुएच कांवरा खा रिस गा खीर ला, अउ दू कांवरा खा रिस, अउ भगवान कहि पारिस कन्हैया, हमरो मन बर बचाबे महाराज, परसादी कहि दिस गा। ओतकी म क्रोध होगे दुर्वासा, कथे, मैं दू घांव खाए हंव, ते मोर बर बचाबे कथस, ते कल सब ल तिही खा डार कहिके, वो खीर ला भगवान के सर में उलद दिस हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भगवान के सर में उलद दिस जूठा खीर ला दुर्वासा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भगवान कथे, हो भाग्य महाराज, सब तो साधु प्रसाद ला पावन करथे, ते तो अपन जूठा प्रसाद ला मोर सर में, हाँ, अर्पण कर दे। दुर्वासा कहे लग गे, मोला द्वारकापुरी भ्रमण करना हे, अउ रथ तैयार कर। भगवान कन्हैया ल कथे, ते खोंदाबे, एक डहर तोर बाई, एक डहर ते। कइसे? अभी तो भगवान के रथ ला हमन झिके हन। दुर्वासा के रथ ला भगवान कन्हैया खोंदा हे घोड़ा के जगह, एक डहर रुक्मणी, अउ खींचे, अउ जेकर जुड़ा पछुवा के कोर्रा मार देगा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। संत ला पूरा द्वारकापुरी भ्रमण करवाइस कन्हैया। हाँ, देख, अतका संत सेवा करिस भगवान। अउ जब आइस दुर्वासा ना, तब कहे लगे कन्हैया, मैं तोर श्राप दूहूँ कहिके आ रहे हूँ, लेकिन ते तो परमात्मा, मोर मन के बात ला जान डारे, तोला घोड़ा के जगह म फांद देंव, तभो ले मोर बर क्रोध नहीं होय। जा, मोर आशीर्वाद हे, ये प्रसादी जहाँ शरीर में तोर लगे ना, वो वज्र के रही, कोई अस्त्र शस्त्र काम नहीं करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भगवान ला वरदान दे दिस दुर्वासा, ओकर शरीर वज्र के होगे, त कते बाँचिस? पाँव तरी हे, पाँव तरी। प्रसाद ला पाँव तरी म थोरे छू परबे, न कुंदस नहीं होला। त पाँव तरी कच्चा रिहिस ओकर, है नी? तब 56 करोड़ यदुवंशी, त जेकर शादी हो रहा, शाम कुमार ते घुसिया गे रे, दुनिया म हमर पिताजी ला देवता बरोबर मानथे। अब ये डढ़ियारा साधु कोर्रा मारे हे रे, ये साधु परीक्षा लेना हे कहि। हाँ, दुर्वासा प्रभास क्षेत्र के मेला चल दिस, इंहचे ये मन चल दिस। हाँ, कृष्ण के ओकर बेटा मन रहा तो साधु, सत्य साधु हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये सत्यता साधु कि झूठा साधु हे कहि, तब माईलोगन बना दिन ओला दुर्वासा, है नी? दुर्वासा करा कोन ला? शाम कुमार। माईलोगन बना दिस अउ बड़े जान कढ़ाई ला अपन पेट में खपोल दिस। अइसे उल्टा, अउ डेटका रहा तेला बांध दिस ए डहर। अब मेला हे, इंहचो भजिया रांधे बर रांधे होही कढ़ाई। वो कढ़ाई मांग के खपोल देतिस, अउ पाछू डहर डोरी बांध दिस अकोड़ा, अउ लुगरा तोप दिस, अउ गर्भवती बन गे माईलोगन। ओ शाम कुमार, कन्हैया के बेटा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब दुर्वासा कर चल दिन अउ कहे लगे, महात्मा, हे नी, हमन एक ठन चीज पूछे ला आए हन तोला। कइसे? ए गर्भवती हे, त नोनी होही धुन बाबू कहाथे, ओकर हई खपले हे तेमे। अउ वो छोकरा हे वो। दुर्वासा कहे लगे, बेटा, जाव प्रभास क्षेत्र के मेला घूमव, साधु संत का मजाक नहीं उड़ाना चाहिए, जाव। त एक झन का कहि दिस कृष्ण के बेटा, ए ह पाखंडी काला, अब तोला बने पूछत हन, लड़की हे धुन लड़का तेला। अब वह बड़ भारी, वह जाव घूमो कहा, नहीं जानों कहि कहा, अइसे किहिस गा। कन्हैया कोर्रा मारे रहा, तेकर सेती बदला चुकाए ला आए हन कहाथे ओमन। साधु काय तेला नहीं समझ सकी, हे नी? श्याम कुमार ल मई लोगन बना हे, अउ करहई खपोल दे पेट में, अउ गर्भवती हे कहा, अउ लड़की हे धुन लड़का तेला बता, अउ नी सकों कहि दे, पाखंडी गतर के कहि। उसने कहि दिन दुर्वासा क्रोधी ऋषि, अरे, ये गर्भ से काय आही कथस रे? जा, यदुकुल के विनाश होही ये गर्भ से कहि दिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। यदुकुल के विनाश होही ये गर्भ से, न लड़की आय न लड़का, ये विनाश हे। हाँ, का करूं, मूसर बन गे ददा, हप्पा। करहई रहत हे, मूसर बन के गिर गे, मूसर बनिस तहन का करे, श्राप तो मिल गे, ओला धरिन लोहा ल लानिन। का हो गे रे कथे, श्राप दे दिस गा। कोन हा? दुर्वासा। कइसे? हमन अइसे अइसे करे, तुमन उसने का करे हो तो कहा हो साधु संत ला। हे नी, तोला कोर्रा मारिस तेकर सेती हमन क्रोध हो गेन पिताजी। अरे त मोला मारे हे त मैं कहीं नहीं करे, तुमन काबर करे? भगवान जानत हे, अब यहाँ से मोला जाना पड़ही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त गा भगवान कन्हैया कथे, एक काम करो, ये मूसर विनाश के कारण हे कहे का, जाव एला नदी तट में घोर दुहू किहिस। ए मूसरे नहीं रही तब काला विनाश होही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तहू ला जाना हे, महू ला जाना हे, एके ठउर में जाना हे। तहू ला जाना हे, महू ला जाना हे, एके ठउर में जाना हे। तहू ला जाना हे, महू ला जाना हे, एके ठउर में जाना हे। तहू ला जाना हे, महू ला जाना हे, एके ठउर में जाना हे। जाना, जाना हे ना भवसागर के तीर, सबला जाना हे। जाना, जाना हे ना भवसागर के तीर, सबला जाना हे ना। जाना, जाना हे ना भवसागर के तीर, सबला जाना हे ना। जाना, जाना हे ना भवसागर के तीर, सबला जाना हे ना। जाना, जाना हे ना भवसागर के तीर, सबला जाना हे ना। जाना, जाना हे ना भवसागर के तीर, सबला जाना हे ना। हे सुंदर, ओला घोर देव किहिस गा, कहाँ घोरे? घोरे बर तो घोरिन, लेकिन अतकी म अतकी बड़ बाँचिच गे। घोरत घोरत कचकटा गे, नंदिया म फेंक दिस। ओला मछली लील दिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब मछली लीले हे, तेला जरा नाम के शिकारी वो मछली मारिस गा। अब मारिस मछली ना, पेट ला फाड़िस त उहाँ लोहा मिलिस, लोहा, उही मूसर वाला लोहा। कथे रे, लोहा बड़ा जोरदार हे, घोरे रहा। ओला अपन बान के टीप में लगा दिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो जरा नाम के वो शिकारी कोन हे? अगले जनम के बाली। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जेला भगवान मारे रिहिस बान। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कन्हैया एक दिन, हे नी? हाँ, पाँव झुलात कदम के छइहां म बइठे, पाँव टांग दे हुलात रहा। वो हिरन के कान हे कहिके उठाइस बान अउ मार दिस गा, कन्हैया के पाँव बान मार दिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, वो तो अगले जनम के वरदान हे रे, बाली वो, वही अब, हाँ, जरा नाम के शिकारी बने रहिस। भगवान के जइसे पाँव लगिस ना, भगवान कथे, अब यहाँ से जाए के समय आगे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नारद ला वरदान दे रिहिस के जगन्नाथ के रूप में मैं प्रख्यात रहूं, ये दुनिया में जीवित रहूं, जागृत रहूं कहिके, तब अपन हृदय स्थल ला जगन्नाथ के रूप में छोड़े हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भाई, पाँव बान लगही, थोरे प्राण ला त्याग दिही, त हृदय ला जगन्नाथ के रूप में छोड़ दिस वो। आज भी वो सांस लेथे जीवत। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कलयुग में साक्षात देवता जगन्नाथ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वही कर यदुवंशी मन के सब विनाश होइस अउ भगवान प्राण ला त्याग दिस अउ जगन्नाथ के रूप में आज आज हमर बीच में हे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। उही आज जगन्नाथ के रथ यात्रा, हे नी, सुंदर मंगल यात्रा, सब देखे हन यात्रा में, हाँ, सब दर्शन करेन, भगवान के आराधना करेन, मन इच्छा वर प्राप्त करेन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उही कन्हैया के कच्चा पिंड वहाँ, जे वहाँ निवास करे हे, अउ आज भी सांस लेथे वो, सांस, हाँ, जीवित हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अइसे कच्चा, हाँ, हृदय स्थल हे, वहाँ निवास होए हे, उही जगन्नाथ हे। भगवान नारद ला वरदान दे रिहिस मालिक, ये रूप ह अउ दुनिया में कल्याणकारी हो कहिके, त सुभद्रा मैया बीच में, ए पार करिया हे ते कन्हैया हे, ओ पार ओकर हे ते बलभद्र हे, अउ का हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ये पावा भगवान के दया, हे नी? हाँ, अउ जे यात्रा करथे, ओला भगवान मन इच्छा वर प्राप्त होथे। हाँ, सदन कसाई री, सदन कसाई, ओ हा मांस ल तौले ततका बड़ सालिक राम राखे रहे पथरा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ जतका वजन मांगे मांस ना, ततकी वजन के बन जाए वो। ओला एक झन पंडित देख डारिस, पंडित कथे रे, हमन मंदिर में पूजा करथन, तेला मांस तौलत हस, दे ला। अब लेके जाओ बाबा, कहि दे दिस ओला। पंडित नहाइस खोराइस, भोग लगाइस गा। तुलसी के चौरा में सालिक राम, का खाबे हो सालिक राम। मैं कहीं नहीं खांव, मोला ओकरे कर ले किहिस। हे नी, सदन कसाई कर ले। मोर हिसाब से ओकर परिवार चलत रहिस। अब ते लान के मंदिर में बइठार दे। वो कहाँ किलो बट पाही बेचारा? फेर ले गिस ओला पंडित ह, "ये भैया तोरे कर रहूं," कथे। सदन कसाई, हाँ, ये काम ल छोड़ दिस हे भगवान। हे नी? जब मोर बर ते मंदिर ल छोड़ के आ सकथस महाराज, तब मैं ये गलत काम ल छोड़हूं, आज ले मांस वांस काटना बंद। हे नी? अब मैं प्रतिज्ञा करत हूं, मैं जगन्नाथ जाहूं कि। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब पद यात्रा जगन्नाथ जात रहे, घर रेंगत रेंगत। त रात होगे, अउ रात होगे त एक घर गृहस्थी घर में निवास रहिस। हाँ, ई परछी म सुते बाबा, कहाँ जा? जगन्नाथ जात। ले ले, भोजन पाओ, आराम करो, अउ परछी म आराम करत हे, त वो उहाँ नारी रहय ते काम नइ रहय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पति सुतत दिन तहन सदन कसाई करा गे, अउ कहे लगे, "मोर इच्छा ल पूर्ण कर, अगर मोर से प्रेम नइ करबे, तब तोला मरवा दूं, कटवा दूं।" कहे लगे, "मैं यात्रा म जात हंव माता, अउ पर प्रिय मात समान, ते मोर महतारी के बरोबर हस। अरे, ते मोर इच्छा पूर्ण नइ करस," कहिके चिल्ला दिस गा, "ये मोर इज्जत के हाथ लगा दिस," कहिके राजा रिहिस ओ राज के ते हाथ ल कटवा दिस सदन कसाई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गोंदवा दिस एला। सदन कसाई कथे, "मालिक, ये करम के फल हे, हे नी, बिना कारण के मोर हाथ कट गे, त कारण हे तब तो कटे हे, कइसे? ओतका दिन ले मैं ह कुकरी गोड़ा मोड़ा ल काटत रहेंव, आज भगवान मोर हाथ ल गोंद दिस।" सदन कसाई भाव देखो, काबर ओतका दिन ले मैं कुकरी के गोड़ा ओड़ा ल काटत रहेंव, मर्डर करत रहेंव, चकाचक निर्दोष मन ल काटेंव, कइसे? भगवान ओकरे फल ल दे दे, आज मोर हाथ ल काटवा दे कहिके, उ ठुठवा हाथ ल धर के सदन कसाई पहुंचे लग गे जगन्नाथ। अउ जा कइसे, हाँ, सुतिस गा, ते रो डारिस सदन कसाई, "हे मालिक, अतका दिन में तोर दर्शन करे ला आएंव, ते हाथ कट गे, हाथ ल जोरे नइ सकत हंव," कहिके धर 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 रोइस नी, ढंगे रहा ते में हाथ निकल गे सड़ंग सड़ंग। जुड़ गे हाथ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कटे रहा ते हाथ ल देने वाला हे कोन? जगन्नाथ महाराज। तब मेरे सर पर रख दो बाबा, मेरे सर पर रख दो बाबा, जी अपने ये दो हाथ, देना है तो दीजिए जन्म जन्म का साथ। देना है तो दीजिए जन्म जन्म का साथ। देने वाले राम प्रभु तो दुनिया से हम क्या मांगे। देने वाले राम प्रभु तो दुनिया से हम क्या मांगे। मेरे हीरा राम है तो धन दौलत क्या जाने। मेरे हीरा राम है तो धन दौलत क्या जाने। मेरे झोली भर दो बाबा, मेरे झोली भर दो बाबा, अजी अपने ये दो हाथ, देना है तो दीजिए जन्म जन्म का साथ। देना है तो दीजिए जन्म जन्म का साथ। से बोल दुर्गा मैया की जय। तो ये बात हे, भगवान के कृपा होथे, हे नी, ते ओकर अनुसरण नइ करबे, भगवान दया कइसे करही? एकर बर एक कदम रेंग, तोर बर 10 कदम रेंग। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो पूर्ण विश्वास से भगवान के रथ यात्रा, प्राचीन मंदिर जगन्नाथ के यात्रा कई वर्षों से होत आत हे। पहिली राजा मन करे, हे नी, अब मालगुजार मन करत हे, ओकर बाद अउ कोनो गुजार मन करही, ओकर वंशज मन नहीं जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भगवान बतात हे जगन्नाथ, देखो जतको बड़ बड़े बन जाव, लेकिन भगवान के शरणागति होना पड़थे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे ओकर अंगना दुवार ल बहारना पड़थे, ये बात हे। कारण का हे, राजा मन ल पहिली महत्व दिन ते का, ते राजा के राज बने हे, हाँ, राजा बने हे तब तोर महत्व हे, हे नी? अब ते करबे त इसने प्रजा करही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सियान जइसे रद्दा म चलथे, तइसने ओकर प्रजा चलथे। ये भाव से, हाँ, भगवान ओला प्रदान करे कि सियान हो ते मन ए काम ल करो त लइका मन सीखही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो चलो, आयोजन कर्ता हमर पंडित जी मन से निवेदन, आरती तैयारी कर लो, आरती ओकर बाद फिर, हाँ, वाणी विराम। भगवान के चरण कमल में द्रव्य दान अर्पण करे हे देव पटेल दादर से 100 रुपया, सन्नू पटेल दादर, हर्षित पटेल। बजा भजन जोरदार, मन आनंद हो जाए, सब ला ताली बजाना हे। राम लखन सिया जानकी आज मैंने सपनों में देखा। राम लखन सिया जानकी आज मैंने सपनों में देखा। राम लखन सिया जानकी आज मैंने सपनों में देखा। राम लखन सिया जानकी आज मैंने सपनों में देखा। सपनों में देखा, अपनों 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 में देखा। राम लखन सिया जानकी आज मैंने सपनों में देखा। राम लखन सिया जानकी आज मैंने सपनों में देखा। चारों तरफ चार खंभा गड़े हैं। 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 हीरा मोती पन्ना जड़े हैं। हीरा मोती पन्ना जड़े हैं। स्वर्ण सिंहासन बैठे रघुराई। स्वर्ण सिंहासन बैठे रघुराई। बाम अंग में जानकी माई। बाम अंग में जानकी माई। चंवर डोलावत भरत भाई। चंवर डोलावत भरत भाई। चौकी लगी हनुमान की आज मैंने सपनों में देखा। राम लखन सिया जानकी आज मैंने सपनों में देखा। राम लखन सिया जानकी आज मैंने सपनों में देखा। राम लखन सिया जानकी आज मैंने सपनों में देखा। आज मैंने सपनों में देखा। आज मैंने सपनों में देखा। तो सुंदर पावन धराधाम दादर खुर्द में सुंदर जगन्नाथ के दरबार में भगवत कथा का आयोजन और समस्त श्रोता समाज ला धन्यवाद जो आप मन देर रात तक कथा श्रवण करे। आयोजन कर्ता मन ला धन्यवाद हे जो धर्म का आयोजन करे। भगवान सबके मनोकामना पूर्ण करे, जगन्नाथ महाराज की कृपा हो, यही भगवान से कामना। तो चलो आरती में आपो मन खड़े हो जाव सब, अपन अपन जगह में सब लोग खड़े हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय।